जानत हो का? खुश रहो बेटा राजेश। बाबूजी। हाँ जी। तैं काबर आवाज लगात रहेस बाबू? देख राजेश, काबर आवाज देत रहे बाबूजी कथे। सुनत हस राजेश? हाँ बाबूजी। तैं जानथस ना, एक झन मोर लाड़ प्यार, एक झन लइका हस। वो तो मैं जानत हूँ ना बाबूजी। समझ गएस? हाँ। मोरे दोनों ठन आँखी के पुतरी अस रे राजेश। हाँ। अउ बांधे डोरी सुतरी अस। हाँ बाबूजी। ए हृदय के कलेजा अस राजेश। हाँ बाबूजी। एकर सेती मोला अइसे लगथे कि ये घर में 1 मिनट के लिए कहीं बाहर चल दे। ए बाबूजी। सुनत हस राजेश? हाँ। तो मोला का लगथे मालूम हे? कइसे? गोली, बंदूक के गोली मारथे ना, हाँ। वइसे टाइप के लगथे राजेश। सुनत हस बाबूजी? हाँ। तैं तो मोला छोटे ले बड़े करेस। अच्छा। कभू मोला माँ के कमी पूरा होन नइ देस बाबूजी। शाबाश बेटा। आज तैं मोला छोटे ले बड़े करेस, पढ़ा लिखा के होशियार बना देस। सही बात हे। अब तैं हा हमेशा घर में रहबे कबे तो थोड़े बने बाबूजी। मैं थोड़ा बहुत अपन यार दोस्त मन सन घूमे बर चल दे रहे हूँ। खैर, वहाँ तक के तो ठीक हे राजेश, लेकिन एक बात बताते हैं। का बात हे बाबूजी? यारी दोस्ती में मिले से तोला कहीं मिलथे, कहीं मिलथे का राजेश? सुनत हस बाबूजी, हमेशा पढ़ाई करे में ना बाबूजी, कभू कभू दिमाग डिस्टर्ब हो जाथे। अच्छा, अच्छा। अब यार दोस्त मन सन घूम लेबे ना। कोई बात नहीं। जानत हस, हाँ। दशहरा के सीजन हे, नवरात्रि पर्व चलत हे, हाँ। त मैं वही माँ दुर्गा के दर्शन करे बर महासमुंद चल दे रहे हूँ बाबूजी। अच्छा, तो तैं हा दुर्गा के दर्शन करे ल गे रहे? हाँ बाबूजी। ओकर लिए तो मना नहीं करों राजेश, लेकिन ये तो बता तैं मोला। हाँ। हर चीज ला तैं बोलत हस, यारी दोस्ती, पढ़ाई लिखाई के, मतलब घुमई फिरई के, तो ये बता, पढ़ाई लिखाई के विषय में कुछ बताथस मोला गा? सुनत हस बाबूजी? हाँ। तैं तो मोला पढ़ाई लिखाई के बात ला पूछेस बाबूजी। अच्छा, अच्छा। अरे मैं तो आखिर तोर बेटा आंव। अरे आखिरी ये याद राम तेरी की जय। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं आखिर तोर बेटा आंव। हाँ। एसो मैं अइसे तैयारी करे हूँ ना बाबूजी। कइसे? अरे तोर बेटा फर्स्ट डिवीजन से पास होही बाबूजी। शाबाश, शाबाश, शाबाश। बेटा, फर्स्ट डिवीजन के बात करथस तो मोर छाती इतना फूलथे रे, ये मोर याद राम तेली के नाव चलही रे। सुनत हस बाबूजी? हाँ, लेकिन एक बात अउ सुन। हाँ। यदि पहला नंबर में तैं हा पास हो गे राजेश, हाँ। तो सुनत हस, मैं तोर लिए काय लूँ? का लेबे बाबूजी? तैं जो भी बोल, मोटरसाइकिल कबे तो बुलेट ले सकथों, राइडर ले सकथों, तोर बर कार कबे तो कार ले सकथों। का हे ना बाबूजी? हाँ। तैं तो मोला बचपन से हर खुशी देत आत हस बाबूजी। बेटा, तैं अउ तो सुनत हस? हाँ। तैं तो मोर पिताजी अस। तैं तो मोर मन के बात ल जानथस बाबूजी। हाँ, जानत हों। मोला मांगे के जरूरत नइ हे। हाँ। तैं तो मोर बोले से पहिली ला के दे देथस बाबूजी। बहुत सुंदर राजेश, यही समझदारी के बात हे। अच्छा सुन तो राजेश। हाँ। एक काम कर बेटा, तैं पढ़ाई ला ढंग से कर, समझ गए? हाँ बाबूजी। अउ तैं बहुत जल्दी नहास ते नहीं आत रे राजेश। सुनत हस बाबूजी, जानत तो हस मौसम खराब हे। अच्छा। बहुत धूप चलत हे। अइसे? गर्मी भी लगत हे। अच्छा, अच्छा। मैं ना बाबूजी, हाँ। जल्दी से तालाब से नहा के आ जाता हूँ, हाँ। फिर चल दूँ कॉलेज। एक काम कर, बहुत जल्दी तालाब से नहा के आ जा, अउ आके तैं अपन स्कूल चले जाबे। ठीक हे बाबूजी। लेकिन मालूम हे मोला कहाँ जाना हे? कहाँ जाबे बाबूजी? भाई, हमर गांव में अपन समय ला गंवा के कीमती वोट ला दे के मोला का बना दे हे? सरपंच बना दे हे। सरपंच बना दे हे। हाँ बाबूजी। तो सरपंच के नाता ये होथे राजेश कि ये गांव के देखभाल करना अउ ये गांव ला तरक्की करना, आगे बढ़ाना। विकास करना, ये हमर फर्ज होथे। हाँ बाबूजी। तो तैं जा स्कूल, अउ मैं जात हों रायपुर। चल ठीक हे बाबू, मैं जात हूँ। ठीक हे। चला, टाटा बाबूजी। टाटा, बाय बाय, लगा दे, लगा दे, लगा दे। बोल दुर्गे मैया की जय। चल गा, महूं ये गांव के पटेल हरंव। अउ पटेल के नाते मैं गांव के विकास ल देखत हंव, त हमर सरपंच कुछ नइ करत हे। खाली महासमुंद, रायपुर जात हे, महासमुंद जात हे, रायपुर जात हे। ये गांव में एक ठन कहीं कार्य नइ दिखत हे, ना तो इहाँ सीसी रोड बनिस, ना तो इहाँ रंगमंच बनिस, ना तो तरिया के पछरी बिछलहा बिछलहा हवे। अउ मैं पटइल के नाते सरपंच ल बहुत आग्रह करेंव, निवेदन करेंव, लेकिन मोर बात ऊपर ध्याने नइ देवत हे भई। अउ सर, मोर एक झन बेटी हवे, रेखा, तो कहाँ गे हे, ओला पता करथंव, ओकर बाद में सरपंच से मुलाकात करहूँ। ए बेटी रेखा, ए रेखा। रेखा। ए, का होगे बाबू? कहाँ गे रहे बेटी? ए, मोला किहिस बाबू। हाँ। मैं तो गा सहेली मन घर घूमे बर गे रहेंव। घूमे बर गे रहे? हाँ। अउ तोर पढ़ाई लिखाई के का हाल चाल बेटी? मोर पढ़ाई लिखाई कथस पापा, मोर पढ़ाई लिखाई तो एकदम फर्स्ट क्लास हे गा। फर्स्ट क्लास हे? हाँ। देख बेटी। हाँ। तैं तो मोर एक झन बेटी आँखी के तारा अस। हाँ बाबू। सुनत हस बेटी? हाँ। मस्त पढ़ाई लिखाई तोर अच्छा तरीका से करबे, फर्स्ट डिवीजन में आबे, ताकि अपन बाप के नाम ला रोशन करबे बेटी। तें ओकर टेंशन काबर लेथस बाबू? मैं अपन रास्ता में जाहूँ, अपन रास्ता में आहूँ गा, अउ पढ़ाई लिखाई के बारे में तें बिल्कुल भी टेंशन मत ले बाबू। बात सही कहे बेटी, अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे, अपन बाप के मर्यादा ला रखबे बेटी। मैं तो एकदम मर्यादा पूर्वक ही रहूँ बाबू। हाँ। हाँ। सुनत हस? हाँ। अउ मैं है ना, हाँ। बस्ती डहन जात हँव, हाँ। मीटिंग बुलाए हे। हाँ। तो मैं वही डहन जात हँव। हाँ। अउ तें मस्त कॉलेज, सुन ना ये बेटी। हाँ, काय होगे बाबू? पानी नइ हे घर में वो, त जा ना पानी लान लेते ना। ओहो बाबू, मैं हा सहेली मन साथ एती तेती घूमे फिरे बर गा, घर के काम बूता पानी कांजी सब ला भुला गे रहेंव गा। देख। ले तें कहाथस ना बाबू। हाँ। ठीक हे, मैं अभी नदिया जात हँव। जा बेटी। लाए बर, साथ में वही साइड में नहा के आ जाहूँ गा। जा बेटी, जा, जा, जा। ठीक हे बाबू। जा। देखत हो, बढ़िया ढंग से होत हे नी विकास ह। अइसने विकास होना चाहिए, तब मजा आथे। ए का विकास हे दादा, मैं देखत हों ते विनाश बरोबर लागत हे। जगह जगह ददरिया गा ददरिया, जगह जगह दारू पियत हे, जगह जगह दारू बेचत हे। अइसने में विकास होही जी? अइसने में विकास नहीं होही। हमर गांव ला तरक्की करना हे तो बिल्कुल सख्त मना करना हे। ददरिया गाना, शराब पीना, जुआ खेलना, ये सब चीज ला बंद करबो तब हमर गांव के विकास होही। अउ ये देख ले हमर गांव में पटइल, पटइल ला चार झन सियान मन बिचारा मन ह सकेल के ओला गांव प्रमुख बना दे, गांव प्रमुख। अब पटइल ला जरा भी संसो फिकर नइ हे। वाह जी पटइल, ए पटइल, ए पटइल। अरे पटइल। कोन गो? या। या, जय राम सरपंच, जय राम। जय राम, जय राम। अरे यार, तोला मैं पूछता हूँ। कइसे पूछत हस? भाई, गांव में हाँ। प्रमुख सियान मन तोला का बना दे हे? गांव के पटइल। पटइल बना दे हे। हाँ। त पटइल बना दे हे। हाँ। त ये गांव में कुछ होत हे, का होत हे, कुछ मालूम हे जी? अरे, अब मोरो नजर में तो तोला नहीं हे मालूम। मालूम मोला हे। का होथे सरपंच? का होथे? हाँ? तें नी जानबे जी। सुनत हस? हाँ। हमर गांव में हाँ। जगह जगह दारू बेचत, जगह जगह हुल्लड़बाजी मारपीट होथे, जगह जगह ददरिया गात हे। सही बात हे, सही बात हे। तो अइसने में गांव के विकास होही गा? विकास तो नहीं होय भाई। अब भाई दूनों झन के बदनाम होही। बदनाम होही। अब गांव ला सुधारना हे त कइसन ढंग के सुधारना हे तेला बताबे। सुनत हस सरपंच? हाँ। ए कोटवार गश्त लगाथे धन नहीं गा? अच्छा, तें मोला पूछथस, बतात हूँ, सुन। तें गांव के सरपंच हस। मैं बतात हूँ। हाँ। मोर जगह कई जगह इहाँ रिपोर्ट घलक आय हे। आगे होही। हाँ। हाँ, हाँ। कि ये कोटवार ढंग से कोटवारी काम ला नहीं करे गा। हाँ। ये कोटवारी काम ला करबे नहीं करे। करबे नहीं करे। ओ पारा म गश्त देबे नहीं करे। देबे नहीं करे। एती जाथे सोलो गोलो एती कर देथे। अब खुदे अपन आप पी के घूमत हे त का कोटवारी करी? सही बात हे रे भाई। ये काम करत हूँ मैं, हाँ। हाँ। वो कोटवार ला मैं बलात हूँ। बला, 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 बला। अरे कोटवार! कोटवार! कस रे? तोर आँखी दिखथे त नहीं दिखे रे? ऑपरेशन नहीं करा डारे? करा डारे। ऑपरेशन नहीं करा डारे। काहे के? नहीं, काकरो ऊपर झपा जाबे। अरे जब ये जगह खड़े हँव, अब तें आवत हस, चाहे तें चुप हस त चिल्लात हस त, आवत हस, अब बइला भैंसा को एती आ। काय? के साल होगे? काला रे? तोर आँखी नहीं दिखे ते हे। मोर आँखी नहीं दिखत रे। तोर आँखी नहीं दिखत हे। या। तोर आँखी नहीं दिखत हे। या। तब? कतका बेर? या। कतका बेर? कस रे? अभी चे आके यहाँ धक्का दे दे। हाँ, हाँ। अब कतका बेर? तोला नहीं दिखत रे। अतका बेर मैं ये गांव के सरपंच। अरे बास रे। अब रे। ठीक। अरे। सरपंच तो हरस गा। अभी जाने बेटा। त तें अतेक रोज गांव के सियान हस। अच्छा, अच्छा। सरपंच बने हस। हाँ, ये बात के सही बात है। हाँ, हाँ। समझदारी करना चाहिए। अच्छा रे, हैं? तोला मैं ये पूछों। हाँ। सोझ बाय गोठियाय ल नहीं जानस रे। ये कहीं थिए? हकरस रे तें। अरे, ये तो आधा सीसी आदमी में। एती आ। आए। गांव के सियान बने हस। हाँ। सामने में कोतवाल खड़े हंव। ये अब समझे बात ना। पाँव परना चाहिए। बस रे, हमर बनाए कोतवाल। हाँ, हाँ। अब तोर मैं पाँव परंव रे। या। त? तें मोर पाँव परबे। या। अरे हमन पाँव नहीं परन। हाँ। तोला समझना चाहिए। अतका बड़ गांव के सरपंच। सरपंच। अतका बड़ गांव के पटेल। पटेल धरे भाई। या, तोर आँखी नहीं दिखत रे, अतका बड़ लेते हैं। कइसे कोतवाल? एला कोन पटेल बना दे हे? साथ खड़े हों तेला तें नहीं देखत हस मोला? भैंसी मुंह ला। अरे! अच्छा। सोझ बाय गोठिया कर। नहीं, जय राम सरपंच साहब। जय राम, ये दे बात है। राम राम पटेल। अच्छा, ये बता रे बेटा। ओए। तोला कोटवार कोन बनाय रे? हमर ससुर बनाय रे। तोर ससुर ये गांव के निवासी रे? बात अइसने हे सरपंच। कइसे? हमर ससुर ह मर गे। अच्छा। हमर ससुर जियत रहिस त कोटवाली ओकर रहिस। त ओला त हमी मन देवाहन रे। हाँ, त वो मर गे त मैं नइ पाहूँ त तोर ददा पाही? या। अइसे रे, सोझ उपाय गोठियाय कर रे। हाँ, मैं पाए हँव का? हाँ, अइसे बोल ना रे। सोझ उपाय गोठिया दे, मुड़ पाट। काय? काय, काय लगास रे? का? ओए? तोर विषय में कतका इहाँ शिकायत आथे। काय शिकायत आगे? काय शिकायत आगे? ओ पारा म गद्दे जाथस रे। कते पारा म? ये दे काय? खाल्हे पारा। खाल्हे पारा। खाल्हे पारा। गे हँव। गे रे। अरे रोज दिन गद डालथँव। रोज दिन गद डालथस? अच्छा, त ये बता रे बेटा, ते कतका कतका बेर गद डारथस रे? तोर नाम से शिकायत बिकट आत। गलत बात हे। कइसे? मोर जइसे कोतवाल अभी ये गांव में नइ हे। मारना पड़ही बेटा ओला। सूत उठ के बड़े बिहनिया 6 बजे गद डाल। सूत उठ के बड़े बिहनिया गद। 6 बजे। ये माने 6 बजे पहला गज। पहला गज। बिहनिया बेरा। अच्छा, वहां तक तो ठीक है बेटा। अउ दूसरा गज। अउ दूसरा ये गज रे। करेक्ट 12। वाह। कोचक डाल रे, कोचक डाल। 12 बजे। 12 बजे। शाबाश बेटा। एक नंबर। एकरे सेती तोर वेतन के बावजूद में तो कतका पैसा देथन बेटा, तें जानते हैं। अच्छा, ये बता बेटा, अउ तीसरइया गज रे? 5 बजे। 5 बजे? कस रे? एतिक बेरा, न ओतिक बेरा, अते 5 बजे। 5 बजे कइसे बे? त तीरा का डारे के रात दिन के बाद। रात के? तब? त रात कन तो डर लागथे। अच्छा, रात दिन डर लागथे? डर लागथे। काबर? कुकुर कुदाथे। एती आ रे। एती आ। ओए। कस रे बेटा? तोला रात दिन डर लागथे। हाँ। एला कुकुर कुदाथे, ना, ना, नहीं, भांची। त एक काम कर। ओए। ए तोर ड्रेस अउ पट्टा ल हेर दे बेटा। हाँ? मैं तोर जगह में दूसरा कोटवारी रखहूँ। काबर बेटा? अरे ते डर लागथे कथस। हाँ। सुतत रात देख रे, कुकुर चाबथे कथस। काबर अइसन गलती करत हव ददा हो? या, हमन गलती करत हन। ये मैं गलती करत हंव। हाँ, गलती ला क्षमा मांग। अरे तुम्हरे बसाय। अच्छा। कोतवाल हंव ददा। यहाँ तक ठीक है बेटा। तुम्हर बस्ती में बसे हंव। हाँ, हाँ, हाँ। तुम्हर कोरा म परे हंव। सही बात है। मोर जूठा ल खा के जियत हव। अच्छा। बस रे। तोर जूठा कांटा ला मन खा के जियत हन। मैं अइसे नहीं बोलस रे। टोपी पट्टा झन उतरा ददा हो। अइसे? त देख बेटा। बस्ती में बस गे हंव ददा। हाँ, हाँ। तोर हाथ ला जोरत हंव। कस रे? ओए। हमर हाथ ला जोरबे, तोर हाथ ला जोरबे रे। मोर हाथ ला जोरत हंव। अइसे बोल ना। तोर हाथ गोड़ ला टोरंव। हमर हाथ गोड़ ला टोरही, एकरे बर एला कोटवार बना। मोर हाथ गोड़ ला जोरत हंव। अइसे बोल ना त रे। मैं सही सलामत चिल्लाहूं ददा। देख जी, ए पटेल। हाँ, सरपंच। सुनत हस? हाँ। सोझ पाय कोटवारी करी, करे। करे। अब नहीं करी नी, एला बर्खास्त। एकर असन कतको। हाँ। नहीं ददा हो, अइसन गलती मत करव जी। बस्ती में बसे हंव। अरे, बढ़िया कस दे करता। गलती मत करव जी, हमन गलती करत हन रे। नहीं, मैं करत हंव। अइसे बोल, देख बेटा, हाँ। तोला सही सलामत रहना है। हाँ। हमर मन के बीच में चलना है। हाँ। तोला तीन बार गज देना है। नरियाहूं ददा। हाँ, नरियाहूं ना। अच्छा, ये तो बता बेटा, ते कइसन ढंग के नरियाबे, तेला सुना। तोर चिल्लई में भले ठिकाना नहीं पड़े। चल तो बता। कुकुर बने, कुकुर। कुकुर बने, अइसने नरियाही रे। अरे कुकुर बरोबर नरिया नहीं कहा। अरे हमर गांव में सुनत रह कान खोल खोल। हाँ। दारू पीना, पीना। जुआ खेलना, खेलना। लड़ाई झगड़ा होना, होना। अउ ददरिया गाना बिल्कुल सख्त मना है। अइसे गज देना है। अउ जे नहीं मानही अउ जे नी मानही तेला। अच्छा पटइल, ए जे नी मानही हमर बात ला। हाँ। तेकर लिए कतका दंडित रखबो? 10,000 रख देथन सरपंच। 10,000 जादा होही गा, 5,000 एक। 5,000 चलता। अच्छा सुन कोटवार, जे हमर बात ला नी माने, तेकर लिए 5,001 रुपया दंड। ये हमर गांव के नियम। नियम। जा बेटा गरज दे। जा बेटा चिल्ला दे। नहीं, मैं मोला कहाथंव। ए चिल्ला ना रे। मोला कहाथंव। हाँ, हाँ, अपन आप लोग के का चिल्ला। चिल्लाथंव। हाँ, अच्छा सुन, हमर मन के हो नी गे। ले मैं चिल्ला के आत तहन जाहूं। अइसे कर ले। सुनो गांव वालों, छोटे बड़े किसान, अपन लइका मन ला सब समझा दियो, गांजा, दारू, मांद, मउहा पिए खाए बर सब के सब अपन लइका मन ला सिखो दिया हो। सिखो दिया हो। नहीं सीखे दादा, ते आके कइसे थोक थोक ढार के पिए अउ सीखे। मतवार कहीं सिखो दूं नी रे, सख्त मना हे हो। सख्त मना हे हो। अच्छा। जे नहीं मानही तेला 10,000 दंड हे हो। हो गे रे? अउ बाचे हे, मैं बतात हंव। हाँ, हाँ। हमर गांव में। हाँ। काली सुबह रखबो मीटिंग। अच्छा। तो मीटिंग के लिए सूचना कर दे। कोन जगह? अरे रंगमंच में रहिया। ग्राम पंचायत। ग्राम पंचायत में। छोटे बड़े किसान ग्राम पंचायत में सकलाहू, जिहां सबके सब आहू, शूटिंग हे हो। शूटिंग हे हो। दाई हो, लइका लइका सहित आहू। हमर ग्राम पंचायत में शूटिंग करबो, शूटिंग। शूटिंग हे हो। अरे शूटिंग नहीं रे। हाँ? मीटिंग। अपने टिंग, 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 टिंग लगा। अरे टिंग, टिंग नहीं, मीटिंग। मीटिंग हे हो। ए, शाबाश बेटा। अब ना तोर कोटवारी ला हमन बता देना, इसने गरज देना हे। जाथस। अरे तेरा, हमन जाबो। कइसे बात करथस? राम राम, हमन ला रायपुर जाना हे, यहूल जाना हे काम से, तो हमन जात हन तेरा। कइसे चाबे अस करथस? चलत, चलत हो। जाना तो जय राम। जय, अइसे बोल ना रे। राम राम पटेल। अच्छा, तो हम मुहूँ टारा रहा। चल गा। यहू कोतवाली धंधा जी काले देता। ओ गली में जाबे, ओती कहाथे मंगलू घर के भौजी हे, सुकवारो हे। कइसे पारथस कोतवाल बाबा, मोला सुनाबे नइ करे। ओती कहाथे डोकरी दई हे, अरे कोतवाल, कइसे चिल्लाथस रे बेटा, चिल्लाव सुनाबे नइ करे। ओ कहाथे एती पार, वो कहाथे एती गाल। रात दिन परई में दाई हो इही झिका झिका। कोतवाली धंधा झिका ले। ना तो मोला नींद भर खाए बर मिले, ना भूख भर सुते बर मिले। यहाँ का कोतवाली? अरे हमर घर न कर धिन्नल देख कोतवाली। साले ल मैं चिल्ला चिल्ला के मरत हंव। अरे कहाँ हे तोकर पता नहीं। अरे कोचकारिन, ते आ ले। कोचकारिन बे। कोतवालिन। आई, तहूँ आए हस मौसी नाचा देखे वो। महूँ आए हों कि बतात हे। ले, पाँव परत हों मौसी। अब बने बने मौसी, अब मौसा काय करत हो? बइठे, अई मौसा तो आए हो। ये का करबे वो, बाकी महूँ नाचा होत किस ना, महूँ चल तो जाथों देखथों, अइसे कि काय हे। अरे कोतवालिन, अरे! कहीं आत का हो काकी? अरे कहाँ मर गे हरे? मैं चिल्ला चिल्ला के मरत हँव। अरे कोतवालिन कहाँ हस वो? आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज मोर साजन। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज मोर अरे कोतवालिन! आई भांचा ताऊ आए हस गा, गाँव कइसन फटाका फोड़थो भांची, हमर पीछू डहर सुराख दे रहिस हे। एकर आँखी दिखथे, नइ दिखे साला ह कथे। अरे कोतवालिन, ए आन कर, ए आन करथे साला। काय ए? साले ढेरी बरोबर करथे वइसे। जकही हो गे हे का रे? का होगे, का होगे, का होगे? कस रे नगर भिन्ना साले। कहीं मोला बने सा। ए दे बे। ये जकही हो गे का साला हरे? बने रहिस हे चार दिन पहिली। एती आ रे ढेबर्री साले। एक आध झन फुकइया हे का? साले परेती रस डरे हे का? अरे एती आ, तोला मैं ये पूछत हँव, मैं घर में जब आके देखत हँव, घर कुरिया कहीं नहीं बहरा हे, कहाँ रहे रे? आई, ते मोला के वो, मैं बिगन लोटा के बाहिर नइ गे हँव, बाकी बात बाहिर नइ गे हँव। कइसे मोला बिगन लोटा के बाहिर जाथे कथस वो? हैं? ये साले लान कबे तान कथे। तोला बाहिर गे का? देखे भांचा, तोर ममा के चाल हे। मोला बिगन लोटा के बाहिर गे हे कथे। एको दिन नइ गे हँव मैं उसने ना भांचा। त तोला कोन बिगन लोटा के बाहिर गे हे कहाथे रे? कहाथे ना भांचा, ये दे अभी बहराय नइ हे कहाथँव त कोन? अले मैं ओतका घूम के आवत हँव, हाँका डाल के, तोला ये कहत हँव, मोला भूख लागत हे, खाना देवो, खाना। आई, कोन ला खाना वो, कोन ला देके खाना वो? कोन ला लेके जाई खाना वो? कोतवाल मुहिल लगा डालत वो। ये का बता रहा था वो? कोन ला लेके खाना वो? ये साले मोला लस खवा दिस रे। ये साला दोनों ठन पर्दा भ्रष्ट हो गे हे का रे? अरे रामनाथ। काय भैया, काय गा? चल रे बेटा, जाबो रे देखे बर रे, छोकरी देखे बर के। गेत रेहेंव गा। तोला संग में लेगे रहेंव, गलती कर दे रहेंव। अब सकल सूरत ह बने दिखत रहिस भैया, मैं का जानों गा, ओकर दोनों पर्दा खराब हो गे तेला। ए साले, थाना में का तो साले कोन लेगे थाना हो का? भाई गे भैया, कइसे करबे गा? ये बासी देवो, बासी, बासी। ये दाई, कोन बासी हो गे वो? बासी हो गे वो? साला कान ला कोठोरिहां रे। अब, अरे, अउ कहीं नहीं हे। नाश्ता दे दे पपीता के वो, नाश्ता पपीता वाला। ये दाई, ये वो लड़किया ना, वो ललिता साग आ गे हे वो, ललिता साग आ गे हे काली के वो। हैं? ललिता हा भगा गे हे। साले पपीता ललिता भगा गे, ललिता भगा गे हे, गाँव की। हमर घर कोतवाल हा भगा गे, ते नहीं जानते। ललिता हम नहीं का वो, वो तो भगा गे हे। अरे भैरी साला, नाश्ता दे पपीता दे खा। त ललिता भगा, ललिता भगाए, त नहीं भगाए। ये लब, ये दिया, ये दिया। कस रे फटाका। कैसे हे, कैसे हे, कहात हे वो? ललिता ह भगा गे हे काली की। देख वो, मैं जाहूँ काम में, कोतवाली काम में, भात हे, भात, भात। कबे ला उसने नहीं कहते हो? ओ, रानी बानी के, तोला फांसी होथे। ये दिया। काय? माँ कसम मारे बर मारथस कोतवाली। हाँ, ये सरी लोर पर जात हो गाँव की निमान से। अच्छा, ये तो बता, लिटिर लिटिर करत हस, मोर घर में आए तोला के साल हो गे रे? आहा, तोर घर में आए तोला 18 साल हो गे वो। 18 साल? हाँ। सुनत हव दाई हो, एला देख हमर घर के नगर धिन्ना ला। इही तो मोर घरवाली वो, इही मोर सुवारी, इही मोर जोड़ी। एला 18 साल हो गे आय, अउ जब ले आय हे तब ले एला कहत हंव, कोतवालिन, लइका ल नी होत ते होत का झन लोग ला हो दे वो, लोग ला नी होत ते लइका ल हो दे, टूरी नी होत ते नोनी ल हो दे। जब ले आय तब ले कहत हंव, अउ आय तब ले एक झन ला नी होय। अउ एला देख, अउ नान नान लोग लइका ल देखथंव, कतका मोर आत्मा कलपथे। टूरी नी होतिस ते नोनी ल होतिस। काय? मोर घर में आय तोला 18 साल हो गे। हाँ। अउ तोला आज रात के चाहे 2 बज जाय, चाहे 3 बज जाय, चाहे 5 बज जाय, लेकिन सुन, 6 के बजत ले ते लइका होबे धोन इस घर ले निकल। तोर मुंह चाट। साले नान नान लइका ल देखथन, हमर आत्मा कतका खौलत हे। साले देखत हस मौसी, हैं? तोर बहन बेटा के हाल ल वो, कइसे कहत हे मोला? ए कोतवाल, तोर असन असन में हे ना, कतको बना लूं। चिड़ी अंगरी फोटको, तोर असन कतको। अरे साले ढेंकी के मुंह ते से। मोला घर ले निकालत हस ना, मैं तोर घर ले निकलत हंव, अभीच बनात हंव, देख। ए जा, ते नहीं जात हंव, जात हंव। ते नहीं कतको दूसर। हाँ, ले तो जा, जा। जा। ये धरे हैं अंडा। मोला बना लेना जोड़ी। हाँ? मोला राख लेना। हमर का कोतवाल हे, अब्बड़ मोला मारथे पीटथे, काय करबे? ले बना ले जोड़ी, पाँव परत। ये साले सिरतोन चल दिस में। अइसने दिल्लगी कर में थोका। अरे कोतवालिन! काय हो गया? ये काबर फंस कर आस रे? हैं? कैसे होते में? साले आन कहबे त आन करथे, साले दम मोरा मारे। एके दुबा के केहे, हाँ, वो डहर, ये तिया। ये। अरे तिया रे जकारो। काय हो, काय हे? का, बाबा के सुंदर मजा के पाँव परत हो दाई। ये वो रानी सुन तो। आई काय का बताना। माँ कसम। ये वो रानी सुन तो। तोर माया में मैं हर दीवाना। माँ कसम, तोर मया म एकदम बंधा जथंव रे। अइसे का? निमान से। त तो दोंगाथस नंगत के। त मार खा के बात करबे त कइसे नहीं मार खाबे? काबर, काबर करथस अइसने कथों जोड़ी? ये वो गोरी धनिया डोली। ये वो गोरी धनिया डोली। ए, जा जल्दी खाना पका के आबे। हाँ। हैं? अउ जल्दी आबे। मैं तरिया ल नहा के आवत। तरिया ल नहा के आत हस? हैं? ये नहा के बा। ओला नहीं कहते हो? ले जा। ले, जल्दी आबे, हैं? मैं देखत रहूं रद्दा। आई लुब लुब। ए कोतवाल। हैं? एकदम स्मार्ट दिखत गा। ए, चल। अरे आबे मंझनिया के बेरा। अरे आबे मंझनिया के बेरा रे करिया पार, मेरे या मरंता, तोरा रे या तो। करिया पार के अमर या मरंता, तोरा रे या तो। देख तो या, बाबू ह किहिस हाबे, नहा के आ जाबे, उही डाहर ले पानी ला लेबे कहिके। अब का गोठ ला गोठियाव दीदी हो, पानी तो आ गे हंव, पानी तो भर डारे हंव। अब एला तो मैं उठा नहीं सकत हंव, कइसे करों मैं हा? अउ ई बात ला हमर घर के बाबू ला केहेंव या, देख बाबू, ए तोर टिकावन के सामान हरे, एला बेच दे कथंव, त काय कथे, नहीं बेटी, ए मोर टिकावन के चिन्हा हे, एला मैं कइसे बेच दूं कथे। अब मैं भोरहा में या बड़े जान के हौला ल धर के आ गे हंव, अउ एला उठात हंव तो उठत नहीं, मैं कइसे करों? अउ तो एको झन तरिया म दिखत भी नहीं हे, करों तो करों का, मोला तो कुछ समझ नहीं आत हे। चल, ओती डाहन जाके थोड़ा देखथंव, एको झन मिल जाही तो ठीक रही। एको झन नहीं दिखत हे। इस साइड में नहीं दिखत हे, मैं करों तो करों का? एक झन तो दिख गे मोला, मगर वो पचरी में हाबे, अउ कोन हरे, कइसे जानहूं मैं हा ओला? एक बार ना अइसे करथंव, आवाज लगा के देखथंव कि वो कोन हरे, का वो मोर हेल्प कर दिही तो बहुत बड़ी अच्छी बात होही। चल यार, अरे जल्दी से मोर बाबूजी नहा के आ जाबे करके बोले हे। चल नहा लेथंव। अरे ये पचरी में नहांव कि वो पचरी में? चलो पचरी चलना चाहिए। चल मैं लत्ती में नहा लेथंव, पचरी नहीं बने ती। चलो नहा लेथंव। चल तो, उचले एक बार मैं पता करके सुरता लेथंव तो नहाहूं। ए लड़का, कइसे नहीं सुनत हे? यहाँ तो कोई नहीं आसपास में, खड़े तो एक ही झन खड़े हे, अउ वइसे ला तो चिल्लात हंव मैं हा। एक बार और आवाज लगा के देखथंव। ए लड़का, कइसे कुछ नहीं बोले भाई, एला सुनाथे भी कि नहीं सुनाय, मोला तो कोंदा कस लागथे। एक बार अउ देखथंव आज लगा के। ए लड़का। अरे यार, मोला कोन आवाज लगाथे? अरे यार, ये लड़की, मोला का आवाज लगाथे? अब वो ये, तैं, का तैं मोला आवाज लगाइस? ठीक सही सुनेव जी, मैं तुहिच ला आवाज लगात रहे हंव। काबर? काबर कि मैं ए कहत रहे हंव, सुनत हस? हाँ। देख तो, मैं तो पानी भरे बर आ गे हावों, इतना बड़े गुंडी ला लेके आ गे हावों कि मैं एला उठा नहीं सकत हंव। का तैं मोर मदद कर सकथस का? अरे भाई, जवान लड़की हस, जब तैं पानी बोहे नहीं सकस, त ओतका बड़ गुंडी ला धर के आए हस काबर? अइसे बात नहीं हे गा, बात अइसे हे कि घर में पानी नहीं रहिस हे बे, बाबू बोलिस, "जा बेटी, नहा लेबे अउ पानी ला लेबे," करके जल्दी जल्दी में बड़े गुंडी ला लेके आ गे हंव ना, एकर नाम से मैं नहीं सकत हंव गा, तैं एक कन मोला बोहा देबे का? अरे यार, ये लड़की कथे कि गुंडी ला मोला बोहा दे करके, एकर गुंडी ला बोहा देहूं त चल जाही घर, मैं तो हो जाहूं अकेला ना। अब एकर बोली से अइसे लागत हे। कहीं कड़बिड़ कड़बिड़ होथे का रे एकरा रे? अरे एकर बोली अइसे लागत हे, इतना गुत्तुर, जैसे कि, अरे इसकी बोली तो ऐसी लग रही है। अरे कैसी लग रही रे? अरे इसकी बोली तो ऐसी लग रही है। कैसी रे? जैसे आम के डाल से कोयली बोल रही है। ये टूरी कोयली हे, ये टूरा तोता हे, अउ मैं इकट्ठो हूँ चियों। कौन कत रही खरा का? वाह रे, मैं काबर कहीं होथे का कहत हंव? ये अरे भाई, एकर गुंडी ले बोहा देहूं त घर चल दिही। ओकर से पहिली मैं एकर नाम पता पूछ लेथंव, ओकर बाद बोहा दूं। ए लड़की। हाँ, का होगे? अरे भाई, तोर का नाम हे? अइसे का तैं मोर नाम पूछेस? हाँ, मैं तोर नाम पूछेंव। का मैं तोला अपन नाम बता दूं, तहां तैं मोला गुंडी ल बोहा देबे का? हाँ, तैं अपन नाम बताबे ना, मैं तोला तोर गुंडी बोहा दूं। सच में? सच में। त मोर नाम सुनना चाहत हस? सुनना चाहत हंव, सुना दे। सुनत हस? हाँ। मोर घर में ना, मोर बाबू हा मोला प्यार से रेखा कथे, रेखा। टूरी ला कथे रेखा, तरिया खाल्हे म देखा। हाय हाय, क्या देखा। इधर देखा, इधर फेंका। ए लड़की। हाँ जी। का तोर गुंडी बोहाना हे? हाँ। चल, अच्छा से ताकत लगाबे भाई। ठीक हे? हाँ। चल। ये रोगही रोगहन अपन अपन ले भागथे। ओहो, मैं भी कोन कोन ला बुला डारेंव, मैं तो उठा नहीं सकत हूँ करके एला बुलाओं, ये भी उठा नहीं सकत हे। अरे यार, एला एकर गुंडी बोहा दूं, ये तो चल दिही घर, तहान मोर का होही, ले तो भला। पर टूरी चल दिही, शंकर भगवान के घंटा ल हलात रबे का। मैं प्रसाद ला बांटत रहूं। अब ये, ए। हाँ जी। जब तैं अतक बड़ गुंडी ल धर के आहस, त थोड़ा से ताकत भी त लगाए कर। ओहो, मैं तो ताकत पूरा लगात रहे हूँ, तैं भी तो थोड़ा से ताकत लगा। चल, एक बार और प्रयास कर लेथन, ठीक हे? ए मन कनपट ला देती सींकत। इकर मन के ताकते नहीं हे, का रे रोगही रोगहा हो। एक कन टिंग ले उठा दे, भसरंग ले। अरे यार, ये लड़की मोला गुंडी बोहा दे कथे, लेकिन मोर मन तो अइसे लागत हे कैसे? कि लड़की मोर नजर से कभू दूर झन होतिस। अच्छा। अइसे लागत हे मोर दिल। कैसे? कि मोर दिल के बात ला एकर सामने में इजहार कर दंव का। हैं? लेकिन मोला करना जरूरी हे, काबर गुंडी बोहाहूं त तो चल दिही ना घर। हाँ। ए लड़की, ए रेखा। का होगे? सुनत हस? हाँ। अरे मोर मन में एक बात उठत हे यार। अइसे का? बोलो। का बात हे? ए रेखा। हाँ। मैं हे ना? हाँ। तोर संग। हाँ। अरे प्यार करना चाहत हूँ, प्यार। हाथ रे रोगहा। ये टूरी ल कहाथे पियाज लेने चाहत हूँ, पियाज। दुकान खुल्ला हे, 1 किलो दे दे गा, एला टूरा ल 1 किलो पियाज। घसरत रही रोगहा ही करा। ए लड़का। हाँ? ए तैं का बोलत हस? हाँ, मैं सच बोलत हूँ, तोर से ना मैं प्यार करना चाहत हूँ, प्यार। ये कभी नहीं हो सके। काबर? काबर कि मैं अपन पापा के इज्जत ला मिलाना नइ चाहंव। ए नाम से बोलत हंव, मैं तोर से प्यार नइ कर सकों, नइ कर सकों, नइ कर सकों। टूरी प्यार नइ करंव कहाथे रे, कांदा खा, पानी पी। ले, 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 ते नइ पतियात। ए रेखा। का होगे? का तैं सच में मोर से प्यार नइ कर सकस? हाँ, मैं तोर से सच में प्यार नइ कर सकंव। नइ कर सकस? नइ कर सकंव। बात कर ससु। ए रेखा। का होगे? अरे शमा बेकार है। ये दे रे टूरा दबा दिस रे। अरे शमा बेकार है जिसमें उजाला ना हुआ हो। हाँ। और वो हुस्न बेकार है रेखा, अरे जिसका कोई चाहने वाला ना हुआ हो। अरे बेवकूफ, वहां तक तो ठीक है। धान लूने से पहले, धान लूने से पहले हूम दिया जाता है और प्यार करने से पहले चूम लिया जाता है। रोगहा, एको घांव चूमेच नहीं, हमें प्यार करत रेखा। ए लड़का। हाँ? सुना तो। बता ना। अरे आगी अंगारा कस मोर जवानी। हाय रे। छुए ले तैं जर जाबे। हाय, हाय। अरे आगी अंगारा कस मोर जवानी। हाय कमरिया। छुए ले तैं जर जाबे। हाँ वो। अउ ई गाँव के जम्मो टूरा मोर पाछू पड़े हे, तैं सात जनम तक। ये गाँव टूरा मन एकर पाछू पड़ गे हे, सात जनम नी पाबे कथे, फोरा पड़ जाही रे। देख के। हाय, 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 हाय। अरे वो जिगर चांद के टुकड़े। अरे बाप रे। अरे कब तक तुम छिपे रहोगे? हाँ भाई। अरे एक दिन ये आम बनकर बिकोगे बाजार में। हाँ, हाँ, हाँ। अरे आएगा खरीदार और खरीद कर ले जाएगा। हाँ, हाँ। और रस रस को चूस कर न रेखा, अरे छिलके को फेंक जाएगा। कइसे गा? अबे टूरी प्यार नइ करंव कहाथे, टूरा के जुछुट्टा ल देख ले, जुछुट्टा। इही ल कथे, पत्ता हिलती नहीं, पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। ये लड़की बिगड़ती नहीं, लड़का बिगाड़ देती है। अरे, टूरी के पाछू पड़े हस, मिर्ची के चटनी मा, मिर्ची के चटनी मा लींबू ल अइसे निचोड़थंव रे, अउ अइसन अइसन टूरी ल त मैं चुम्मा लेके छोड़थंव रे। ए लड़का। हाँ? अरे इस गली से आती हूँ हाँ, हाँ। और इस गली से चली जाती हूँ। अरे इस गली से आती हूँ और इस गली से चली जाती हूँ और तेरे जैसे लड़के को ना जूती में दबाती हूँ। अरे धर ले बाल्टी पानी ल डूम, धर ले बाल्टी पानी ल डूम, अतका कोशिश करत हस एको घांव चूम नइ अस रे थोथरो। ए रेखा। का होगे? अरे तोर चेहरा में ना जादा घमंड मत कर। काबर? अरे एक दिन टूट जाही, घर ले बाहिर झन निकलबे रेखा, वरना देवारी कस फटाका फूट जाही। ए लड़का। हाँ? अरे पलट पलट के झन देख रे पगला। अरे बाप रे। हपट के तैं गिर जाबे। अरे। पलट पलट के झन देख रे पगला, हपट के तैं गिर जाबे। अउ रेखा कोनो एक आंखी मारही ना, त हार्ट अटैक में मर जाबे। साले कलंक हो जाही रे। ये टूरी के एक आंखी मारे, टूरा हार्ट अटैक में मर जाही, मोर का होही रे टूरी? टीवी देखने से आंख खराब होती है, टीवी देखने से आंख खराब होथे, ये टूरी टूरा ला देख के मोर दिमाग खराब। अरे लोग कोई आता है कहता है कि उल्फत हो गई, अरे लोग कोई आता है कहता है कि उल्फत हो गई, हम इनसे कैसे कहें कि हमें इनसे मोहब्बत हो गई। ए रेखा। हाँ? का सच में तैं मोर से प्यार नइ कर सकस? मैं तोर से सच में प्यार नहीं कर सकों, नहीं कर सकों, नहीं कर सकों। ए रेखा, यदि तैं मोर से प्यार नइ करबे ना, तो? जानथस मैं कोन हों तेला? कोन हरस, मोला का मतलब? अरे ये नयापारा गांव के ना। हाँ। अरे सरपंच के बेटा आंव। खेत खार चीज बस, पैसा कौड़ी कोई के कमी नइ हे। यदि तैं मोर से प्यार नइ करबे, अरे जान से मरवा दूं, जान से। एकरे बर पैदा करे गा सरपंच ले का? मारबे पीरा में। अबे टूरी प्यार नइ करिस, टूरी मरवा दिही, त अपन जियत रही रोगहा। जाही 20 साल बाद खेत ले कर दिही। अरे एकरे टूरी का हे रे बेटा, वो कोनो टूरी होही रे। ओंठ फटे बोरोप्लस लगा ले, ओंठ फटे बोरोप्लस लगा ले। अबे छोकरी नी पटाथे ते डोकरी ल पटा। हे भगवान, मैं करों तो करों का? ये लड़का ला तो मैं जानों नहीं, कैसे एला मैं एकर से प्यार करूं और एकर साथ प्यार नहीं करूं। ये बोलथे कि मोला जान से मार दूं करके, अब मोर घर में कोई नहीं, बोले मोर पापा बस हाबे, मोर पापा के का होही? और एला तो मैं जानों भी नहीं। एक काम करथों, ये लड़का के नाम पता पूछ लेथों। ए लड़का। हाँ? सुनत हस? बता ना। ऐसे तोर नाम का हे? का तैं मोर नाम पूछेस? हाँ, मैं तोर नाम पूछे हूँ। नहीं, आदे मन ला पूछत हे। ए रेखा। हाँ। सुनत हस? हाँ। अरे मैं घर में बाबूजी मोला ना प्रेम से, अरे राजेश कहिथे, राजेश। सुनत हस राजेश? बता ना रेखा। तैं का सच में मोला प्यार करथस? हाँ, मैं तोर से सच में प्यार करथंव। कभी धोखा तो नहीं देबे ना? नहीं दों ना धोखा। ए, वो सच में? सच में। वादा? वादा। मैं भी तोर से बहुत प्यार करथों राजेश। ए रेखा। अरे मैं जतका बेर ले तोला देखे हों ना, हाँ। अरे मैं तो दीवाना हो गे हों। जानथस कैसे? ले तो बतावों? भला। मोंगरी ने दिल ले लिया, ये मोंगरी ने दिल ले लिया। ये टेंगना में क्या दम था, मोंगरी ने दिल ले लिया, टेंगना में क्या दम था, जहाँ गरी मैं वहाँ कोतरी कम था। ए रेखा। हाँ, का होगे जी? बतावों? चल भाई, बताथों मैं। हाँ। ये तोला देख के जाने तमन्ना। मर जा मरे गुड़ खा के। मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। होय, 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 होय। तोला देख जाने तमन्ना, ये तोला देख जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ होथे रे। तोला देख मोर मन मोहना, तोला देख मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। काला कबे मया मया, काला कबे मया मया। पानी मछरी कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जीव हा मोरे अकुलाए। पानी मछरी कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जीव हा मोरे अकुलाए। जब ले देखेंव तोला मया होगे मोला, तोर ऊपर तन हा मोहागे सनम। जब ले देखेंव तोला मया होगे मोला, तोर ऊपर तन हा मोहागे सनम। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोर सुरता आथे। काला कथे मया मया, हाँ, काला कथे दिन रोगही रोगहा मन। नानकुन रोटी ल के झन ला बांटव, नानकुन रोटी ल के झन ला बांटव। टूरी टूरा पियार होगे, त का मैं भियां ल चांटव या? ए पूजा, रेखा। हाँ जी। सुनत हस? हाँ। अरे, घर ले त आए त बहुत टाइम होगे। हाँ। बोल। देख तो, देखते देखत टाइम पता नहीं चलिस जी। मोला भी भैया बाबू बोले रहिसे, जा बेटी पानी ला लेबे करके। घर में तो पानी कुछ नहीं है। अब अतना टाइम होगे जी, सुनत हस? ए रेखा। हाँ। का तैं घर जाबे? हाँ जी, मैं सच में घर जाहूँ। सुनत हस रेखा? हाँ। अरे घर जाए बर जाबे रेखा। हाँ। लेकिन कल 10 बजे ना इंहचे मिलबे भाई। अइसे का? आबे ना? तैं बुलाबे, मैं नहीं आहूँ, अइसे? हो नहीं सके। आबे ना? बिल्कुल। पक्का? पक्का। चल ठीक है, टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। ए रेखा। हाँ। तैं आबे गोरी वो। नदिया के तीर आमा चामा, नदिया के तीर आमा चामा। मैं आहूँ, आहूँ रे। नदिया के तीर आमा चामा। नदिया के तीर आमा चामा। हमर गांव के सरपंच अउ पटेल मन कहाथे, अरे कोतवाल, हमर गांव दिन दिन बिगड़त जात हे, हमर गांव सुधारना जरूरी हे कहाथे। हैं? हेलो। अउ पटेल के टूरा, ए, सरपंच के टूरा अउ पटेल के टूरी, कइसे हमर गांव सुधारत जात हे? हैं? अइसने सुधरइया हो जाय, संकरे सुधर जाय। वाह रे जमाना, हाँ, ये टूरी टूरा होवत हे दीवानी दीवानी। हैं? हाँ, ये हमर घर कोतवालिन ल देख। ए कोतवालिन, अरे कोचका रे, ये बाघ नंदी, अरे टूरी झंझा मा झंझा रे। कोतवालिन, साले, एतका चिल्लाथंव, तोर आँखी नहीं सुनाय रे। हैं? अउ छोकरा मानथे त मुंह ल भंग भंग ले कार कर दे हस। अब वो आजकाल ये देखत नहीं हस। ये खोपा पर आय, तहन कोई मतलबे नहीं हे। त? माँ कसम, मैं तरिया डहर गे रहेंव ना। हाँ। माँ कसम। आई, त ते तो ही नानी होबे वो। भारी पिक्चर रे। का? पिक्चर। नानी बानी गाना। कतेकन मिक्सचर वो? गाना रे, गाना। आई। बैठ, बैठ, बैठ। कतेक बार रहिस नहाना वो? हैं? नहाना कतेक बार रहिस? अरे भैरी साले, बैठ, बैठ। गाना वो, गाना गात, हाँ, वह नहीं वो। हाँ, कैसे, कैसे कथा दई ते ले, हाँ। सुन। हाँ। ऐसे लमान बे। ये दे तो वो, ये, ये। गोड़ ह पिरा जाथे। ए। वह नहीं। हाँ। सरपंच के टूरा। हाँ। पटेल के टूरी। हाँ। दोनों झन ना। हाँ। अरे यहाँ मैं ना, हाँ, हाँ, कबे की से हाँ कहा था तो हम मार ले ना। तो नहीं, मैं कहानी कहा था। बैठ, बैठ, बैठ। सरपंच के टूरा, पटेल के टूरी, गांव के मन सियान सियान हे। अई त कैसे होइस वो? दोनों झन टूरी टूरा ही, ही, ही। काहे ही, ही वो? माँ कसम, वह कहाँ हे वो? काय कहा हे वो? बाघ नदी, अरे टूरी। मोला कथस का वा? नहीं, तोला नहीं। त कोला कथस? अरे, वो मन हमर गाना गाय रे। अई, उ सरपंच के टूरा। पटेल के टूरी। टूरी। दोनों झन के प्यार हो। अई, कैसने वाला प्यार होइस वो? महूं ल बता न वो कोतवाल हे। बता न वो गाँव की, महूं ल बता न वो। कैसने प्यार होइस? ऐसी वो लड़की हूँ, आई। जिसे मैं प्यार करता हूँ। पूरा कहा। ये कब आबे? काली आहूँ। वो टूरा ह टूरी ल कहा। आई, मैं टूरी उसने की सोई का कहा? ये कब आबे तैं मोर गाँव? कब आबे तैं मोर गाँव संगी करे ले करार। का महीना पंदराही बिसौनी, का महीना पंदराही बिसौनी, कर ले करार। कब आबे, कब आबे, कब आबे तैं मोर गाँव संगी, कर ले करार। कब आबे तैं मोर गाँव संगी, कर ले करार। कस वो? हैं? वो टूरी टूरा मन कहीं करे, तोला काय करे बर हे वो? सरी मोला एक राउंडा डारथे वो गाँव की। मैं गज डाले गे रहेंव त देख। आई। कौन गाँव के सियान हे? हाँ। अब वइसने सियानी करही का टूरी टूरा मन। देख तो वो, हैं? हैं? गाँव के सरपंच का हाथ लागे, हैं? ओकर टूरा देखा तो वो, हैं? हैं? इसने करही कोतवाल? अंधियारी पाक के ला। हाँ? ओकर ददा ल देखबे त निचट। अंजोर। ओकर ददा ल देखबे त अंजोर। ओकर बेटा ल देखबे त अंधियार। हाँ। अंधियारी पाक। हाँ? ओकर दई अंधियारी में होय होय। हाँ हो, तभे तो अंधियार, अंधियार दिखत हे। अरे वो। त ये बात ला हाँ। मैं तोला बतावत हाँ। ये बात ला काकरो झन बताबे। नहीं बताओं, नहीं बताओं, गाँव किन देख लेबे, नहीं बताओं। ये मौसी, कहाँ चल दे वो? मैं तोला एक ठन बात बताहूँ गाँव कि हमर घर कोतवाल बताइसे, मोर पेट में माढ़त नहीं मौसी। सरपंच के टूरा, पटइल के टूरी, गाँव की कबड्डी खेलत हे। ये नहीं। कहीं चिन्ह का मौसी ला कहत रहे वो। साले छेरिया, वाजिब में गा, पेट के बात ला कभी माई लोगन मन ला नहीं बताना चाहिए। एक हंस के टेड़गा रहना चाहिए। आजकल कहाँ टेड़गा पाबे, सोझे कहीं होइस खस ले बता। आ, एला बता, पर झन बताबे कहत हँव, वो मौसी करा चल दी। त मैं कहीं चिन्ह के हूँ मौसी लो। हाँ। कहीं चिन्ह के हूँ, दई ना मौसी, अतकी झर के हूँ ना, वो सरपंच के टूरा हे, चुप रह। ये बात ला तोर करा गोठिया दे। हाँ। अब कहूँ ये बात ह कहूँ एती ओती होई, हाँ। सरेखा जमोखा कहूँ बलई, हाँ। त मोर ले अच्छा आदमी कोनो नहीं होई। आई, एकर ले अच्छा आदमी कोनो नहीं होई, देखा तो, हैं? नहीं बतावों, अब बताबेच नहीं करों जोड़ी, हाँ, हाँ। राजा कोतवाल। हाँ। ते घर जा, जा। हाँ। देख। हाँ। गाँव वाला मन कहत रही। काय कहत रही? कोतवालिन बहुत नालायक हे कहिके। कैसे वो? हम कहीं ये टूरा मन ला आँखी मारत रहे बे। ए, ऐसे ऐसे मारे हैं ते एक कनी। या। ता। माँ कसम तोला बाप मार मारहूँ नी तो चमड़ी खींचा जाही। ता वो टूरा मन ला ते नी जानस वो। वाह। सब नाती तो। ले डोकरी दाई आँखी मारे सीखो कि ऐसे मारो रे, ऐसे मारो कि। तोला बार बार बोले हाँ। काय बोले? ये उमर हो गे रे 16 साल। गाँव के। माँ कसम, झन गिंजर बाबा गली में। हाँ, नहीं गिंजों वो। रे उमर हो गे रे 16 जवानी तोला I love कहे, जवानी तोला I love कहे, जवानी तोला I love कहे, जवानी तोला I love कहे। उमर हो गे रे 16 साल, जवानी तोला I love कहे। उमर हो गे रे 16 साल, जवानी तोला I love कहे। उमर हो गे रे 16 साल, तोला I love कहे। चल यार, अरे 10 बजे ते रेखा ला तरिया में आबे मिलबे करके बोल दे हँव। कोन जनी रेखा कतका बेरा आही ना कतका बेरा। चल, चलना चाहिए। यदि मोला लेट हो जाही, त रेखा मोला गारी दिही। हेलो। ये तोला खोजत हँव रानी, ये तोला खोजत हँव रानी, जिहाँ रहिबे तिहाँ वो, तोला खोजत हँव। जिहाँ रहिबे तिहाँ वो, तोला खोजत हँव। तोला खोजत हँव रानी, जिहाँ रहिबे तिहाँ वो, तोला खोजत हँव। तोला खोजत हँव रानी, जिहाँ रहिबे तिहाँ वो, तोला खोजत हँव। एक बढ़िया अलग पाके वो। एक बढ़िया अलग पाके वो। सब दुख ला भुलाते हो, सब दुख ला भुलाते हो। मैं तोला पाके वो, तोला खोजत हँव। तोला खोजत हँव रानी, जिहाँ रहिबे तिहाँ वो, तोला खोजत हँव। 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 देख तो, राजेश मोला 10 बजे के टाइम दे रहिसे, अउ अतना लेट होगे, अभी तक ओकर पता नहीं हे, कहाँ गे हे, कदे कर लुका, मोला तो कुछ समझ में ही नहीं आथे। अइसे में मोला धोखा दे दिही का? चल जाके देखथों, कोनो करा छुपे होही तो। तोला खोजत आऊं। राजेश। Rekha. Rajesh. I love you Rekha. I love you Rajesh. ओहो राजेश, अतना टाइम से मैं तोर इंतजार करत हूँ, ते कहाँ रहे? मैं कहाँ रहे हूँ? हाँ। बतावंव? बता ना। अरे दिन ढला और रात आ गई। ऐसे का? अरे दिन ढला और रात आ गई, रात हुई और चांद आ गई। हम तो बैठे थे तारों की छांव में रेखा। हाँ। बस तुम्हारी याद आ गई। ऐसे का? बता ना। मैं कहत रही हूँ, कोनो राजेश मोला धोखा तो नहीं दे दी करके। तोला ऐसे लगिस कि राजेश कभू तोला धोखा दे दी? एक टाइम में मोला वैसे ही लगत रहिस जी। सुनत हस? हाँ। अरे मैं तोला देखथों ना। ता? अरे देखते रहतेंव कस लागथे जी। ओहो राजेश। कैसे? कैसे? अरे मैं तो तोर रूप के ना। हाँ। अरे मैं दीवाना हो गया हूँ। सच में? सच में। सुनत हस राजेश? हाँ। मैं भी तोला देखथों ना, मोला भी घर जाए के मन नहीं करे, मगर का करबे, घर जाना पड़ जाथे। मैं भी ना तोर दीवानी हो गई हूँ, दीवानी। सच में? हाँ। चल बतावंव तोला। बता दे। चल बताथों, हैं। हाँ। मैं दीवाना हो गया हूँ तोर गोरी, मैं दीवाना हो गया हूँ तोर। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो। दीवाना हो गया तोर, गोरी मैं दीवाना हो गया तोर। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो गई तोर। मैं दीवाना हो गया तोर, गोरी मैं दीवानी हो गया तोर। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो गई तोर। मोला मारे ते तिरछी नजरिया, सुन्न लागे घटना ये तरिया। मोला मारे ते तिरछी नजरिया, सुन्न लागे घटना ये तरिया। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो गई तोर। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो गई तोर। तोर होगे आती, मोर होगे जाती वो। का के? तोर होगे आती, मोर होगे जाती वो। तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के पाखी वो। तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के पाखी वो। तोर होगे आती, मोर होगे जाती वो। तोर होगे आती, मोर होगे जाती वो। तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के पाखी वो। तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के पाखी वो। मैं तो टूरा आवंव छत्तीसगढ़िया, मोर ले मिलय नहीं कोनो बढ़िया। मैं तो टूरा आवंव छत्तीसगढ़िया, मोर ले मिलय नहीं कोनो बढ़िया। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो गई तोर। मैं दीवानी हो गई तोर, राजा मैं दीवानी हो गई तोर। दीवाना हो गेंव तोर, तोर बर दीवाना हो गेंव तोर। मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर, राजा मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर, राजा मैं दीवानी हो गेंव तोर। ए रेखा। काय जोड़ी? अरे यार। ओए। ते थोड़ा सा देर करतेस ना। हाँ। अरे मोर जी ना एकदम व्याकुल हो जाथे रेखा। ते तो मोला कौआ हफरा डरे राजा। कैसे? ईमान से हफर डरे जोड़ी। थक गेस का वो? थक गेंव वो। ए रेखा। ओए। अरे मैं तो थोड़ा से भी नहीं देखेंव ना। हाँ, हाँ, हाँ। मोर जी कैसे लागथे जानथस? कैसे लागथे जोड़ी? धक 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 करथे रेखा। महूँ तोला एको नजर नहीं देखेंव मोर राजा। हाँ। मोरो जी ह भकरा। हाँ, हाँ। ऐसे? सुनत हस? बता ना। पान में सुपारी हे त खोभरा का करही? ठीक हे। पान में सुपारी हे, खोभरा का करही? तोर हमर पियार रही, डोकरा का करही? का करही? तोर मोर मया चलन दे, जलवइया ल जलन दे, है नहीं? जलइया ल जलन दे, राख ओख मरन दे। हाँ। तोर हमर पियार रही, सदा दिन चलन दे। चलन दे। चलाते रबो जोड़ी। हाँ। नी। सदा चलत रही हो। तब मरबो तब छूटही। छूटही। नी मरबो त कहाँ छूटही? कहाँ छूटही वो? फोकट थोरे प्यार करे हन रेखा। हमर प्यार बनेच रही। बनेच रही वो। ए रेखा। ओए? लेकिन ना, एक बात हे वो। कैसे? अरे यार। चुप रे, रे लइका हो। हमर प्यार चलत हे, तुमन चिल्लात हव रे। ए रेखा। ओए। अरे यार, तोर चेहरा ल एक घांव मोला देखन दे ना। चेहरा? हाँ। यार, मोला शरम लागथे। चेहरा दिखाए बर शरम लगथे? रोगहा रे, दिन देखत हस इहाँ, चेहरा ल देखन दे कथे। ले। सुन ना रेखा। हाँ, हाँ, हाँ। अरे, चेहरा नहीं देखास ना? मत देखा, कोई बात नहीं। लेकिन एक बार ना मोला। अरे, तोर नरम नरम गाल के किस करन दे ना यार। हाँ। किस करन दे, किस। किस? हाँ। ये किस का चुम्मा? चुम्मा, हाँ वो। चुम्मा लेबे? हाँ। ललिया जाही। नी ललिया वो। नी ललिया। चुम्मा, चुम्मा देवा, चुम्मा। कस रे सारा बेटा, तोर आँखी नइ दिखे रे, एती आ, एती आ, एती आ, एती आ। अउ टिंग, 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 टिंग भागत हस, तोला पता नइ चल रे, चिक्कन अउ खसर्रा। हैं? ते काबर बीच में आए हस जी? एती आ रे बेटा। हाँ, ले काय बता। हैं? तोला पता, तोला इहाँ काय करत हव तुमन रे? हैं? तरिया म का करे आथे जी? काय करे तरिया में? नहाए ला हन। ते अउ कोन आए? कोन आए? मैं एके झन आए हँव, कोन आए? अउ कोनो नइ आए? कोई नइ आए। अउ कहाँ गे इकरा तौरी? हैं? अई का होगे, ते मोला काबर हुदरत हस? अरे टूरी। अई काय? ते कहाँ इहाँ मटमटाए ला हस रे? ये दाई मोला कहाँ, मैं मटमटाए बर आथों, नहाए बर हँव, नइ दिखत तोला? अइसने नहाहूँ रे। त कइसे नहाथे? तोहर दोनों झन के नहई के मारे कतका पानी मतला गे। हैं? ये साल तरिया म मछरी डरा हे, तोहर पानी मतलई के मारे एको ठन मछरी जियत रहय। अई त जीही तो बनेच के बात हे या, कइसे या? वो तरिया के मछरी जिए चाहे मरे, हमन ला का करना हे जी? हमन ला का करना हे? अइसने बात करथस ते? ते दबाथस का जी? एकर मतलब ते सरपंच के लइका के दबाथस। एकर मत ते गांव कोटवार हस ते दबा देबे का हमन ला? अरे महूँ गांव कोतवाल हँव। हाँ, महूँ सरपंच के लइका हँव, ते जानस नहीं का? ते कइसे कर लेबे? कतका पावर हे तेला? वाह रे, त पावर बतात हस। एकर मतलब नहीं पावर हे कि कोनो लड़की ल बिगाड़ देबे का? कोन लड़की ल बिगाड़त हे? कोई लड़की ल बिगाड़त, जानस? ओ मोला काय बिगाड़त, ले बता। मैं सुंदर अकन ले नहाए बर आए हँव, अउ काय बिगाड़त हे कहत हस? चना में मुर्रा हे त लाई का करही, चना में मुर्रा हे त लाई का करही। खपा के टूरा से ते कइसे करथस गा एकदम हुदरे हुदरे? माँ कसम, क्या टूरी है रे। जिसे देख मेरा दिल ए डोकरा, ते गाँव कोतवाल अस, कोतवाल कस रह, रंग रंग के मत कहत रह। जिसे देख मेरा दिल मेरी लार बोहाती है। अरे मेरी लार बोहाती। आइंदा इस तरिया मिलने का कोशिश किया ना बेटी। ए कोटवार। देखना क्या करूंगा। ते गारी मार मत दे, मैं बता देंव, ठीक नइ बनही निशान। चल हट। ए, हट मत कह, ते समझ गे? हट मत कह, जा। रे, ए, कोतवालिन, एती आ, एती आ रे चिंगरी, तोर आँखी कान दिखथे ते दिखथे, हैं? झकझकही बानी के, एला कइसे बिहाव कर डरेंव, इही जानिहा गा माँ का। का होगे वो, अब्बड़ कउवात रथस गा। कउवाबे नहीं रे साले, जकही मन बरोबर जकजिक जकजिक करत रथस। Oh my God. हैं? Oh my God. काकर माई, my God तो सबे। ओ my God नइ कहत हों। I love you कहत हों। साले ये पन ना ये पन, I love you कहत हों। काय ले बता काय? मैं देखथंव वो अब के जमाना ला। महूं अच्छा देखत हों वो जमाना ला। हैं? हाँ। देखत हस? ये दे तो अभी देखेन वो, वो मार दाई। हमर परिया में इसने नइ रहिसे। हमर परिया कथस वो, हमर पहाड़ में नइ रहिसे। तब? तब? हम तो बिहाव करेन। ये दाई। हम तो देखे ल नइ गेन। हमला देखे ल नइ गिस वो, गाँव की फेर नाचा करे ल गे रहिस ना, त आगू में बइठे रहेन। हमर घर के कोतवाल मार मट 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 करे। महूं बने आगू में बइठे। ये दाई बने हैंडसम हे, सुंदर हे, अइसे कहिके झपा परेंव। ये ले बताया। का दुख ला गोठियाबे रे? आगू के समय ह गय, गय समय नइ बहुरे कथे, हैं? ओला तो महूं जानत हों त। अरे हाँ दे, अभी टूरा मन ला देख ले। हाँ। हैं? एक कनिक, एक कनिक लाज बीच के डालनी वो गाँव की। का वो? हैं? चल। सरी नाक कान ला बेधिक डारे हस का कोतवाल? मैं? अई तो, अई तोला कहि डारे। ले चल हो चल। अब काय कहत हे? हैं? काय कहत हे? ये दे कोतवाल अइसे, हाँ, हाँ। मैं तोला देखथों ना, हाँ, हाँ। गाँव की अब्बड़ मया करे के मन लागथे। गऊ। गाँव की। सिरतोन। सिरतोन में निमान से सच्ची मुच बता। कइसे? ए तोरी मया। गाँव की रो कोतवाल। काय के वो? ए तोरी मया पीरित हा राजा बाजो। तोरी मया पीरित हा राजा बाजो। गाँव सहरिया गली खोर मा। ये गाँव सहरिया गली खोर मा तोर होगे ना। तोर मया, तोर मया पीरित हा राजा, बड़ जोर होगे ना। तोर मया पीरित हा राजा, बड़ जोर होगे ना। ओए। फूल बगिया ला सजन दे, पाती पसंद दे, मारी मोरी मन के। फूल बगिया ला चलन दे, राजा मोर मिलन दे, प्रेम की बातें करन दे, राजा रे मोर मन के। फूल बगिया ला सजन दे, पाती पसंद दे, चल, एकरा बैठ। हाँ। हमन कोचई नइ छुओ। कोचई नइ छुओ। हैं? आज मैं ही अइसे का? चल बैठ। ले। हाँ, हाँ, हाँ। आ जाओ। कासिया। काय? आ ये टूरी टूरा कइसे करबो हम? अई ओला हमन काय करबो? देख वो, हमन गांव कोतवाल होथन। हाँ। हैं? हाँ। देख रेख करइया हमन हरन। अई सही च वो, कहीं कुछ होही त बदनाम हमीच मन ला करही। है नी? हैं? तुमन ला कोतवाली लगाए हन। हाँ। पहरा नी देथो बने कही। हाँ। तेकर ले कइसे करबो? अइसे? हाँ। गुजरत महूँ सोचत हँव। अरे चल देखे जाही। चल। ले जा। चल, जलइया जलन दे। हमन ला का करना हे? है नहीं? जलइया जलन दे, अउ हपटइया ला हपटन दे। हपटन दे। हमन ला का करे बर हे? Hello, hello. Hello. मारी, मारी पिरात का वो। चल यार। अरे मोर बाबूजी फोन लगाय रिहिसे कि तोर नौकरी के ऑर्डर आ गे बेटा, तोर रायपुर जाना हे तत्काल करके। चल, घर चलना चाहिए, मोर बाबूजी से मिल लेथंव। ये तोला देखना मना हे वो रानी, तोला बोलना मना हे ना। तोला देखना मना हे वो रानी, तोला बोलना मना हे ना। तोरे उमर हो गे 16 साल, तोला बोलना मना हे ना। तोरे उमर हो गे 16 साल, तोला बोलना मना हे ना। तोला बोलना मना हे ना, तोला देखना मना हे वो, तोला बोलना मना हे ना। तोरे उमर हो गे 16 साल, तोला देखना मना हे ना। तोरे उमर हो गे 16 साल, तोला देखना मना हे ना। ए बाबूजी, ए बाबूजी, कहाँ चल दिस कथों? मैं घर में नहीं रहूं तो हमेशा मोला चिल्लात रहिथे। आज अपने घर में नहीं, कहाँ चल दिस, समझ नहीं आय। या, का होगे जी? पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटा, खुश रहो। बाबूजी। हाँ। तोला सियानी तो करत हस गांव के बाबूजी। हाँ। लेकिन घर में का होथे, का बोले रथस, फोन कर रथस, कोई समझ नहीं रहा बाबूजी। खाली ते गांव के ओकर बैठना, ओकर उठना, ओकर भलाई करना, ओला पैसा देना, अइसे में भुला जाथस। सुनत हस? हाँ। बात अइसे हे भाई, सबके परिस्थिति एक नहीं रहय, कोई छोटे कोई बड़े रथे राजेश, तो सब ला ना अपन निपटाना पड़थे गा। कोनो ल पैसा मांगथे त पैसा देना पड़ जाथे, चावल देना पड़थे, जो भी राशि मांगथे देना पड़ जाथे जी। चलो बात ठीक हे बाबूजी। हाँ। लेकिन मोला काबर फोन करे रहेस, याद नहीं हे तोला? अरे कुछ बताबे तब। बाबूजी। हाँ। तैं मोला फोन करे रहेस। हाँ। राजेश। हाँ। अरे तैं नौकरी बर फॉर्म डाले रहेस। हाँ। अरे ओकर आर्डर आगे बेटा, तोर रायपुर जाना हे, जल्दी आ जा करके बोले रहेस, याद नहीं बाबूजी? या, अच्छा याद कराए राजेश। अच्छा तो सुन ना, वो जो फार्म डाले रहे, हाँ। वो बढ़िया पक्का होगे? वो तो आर्डर तोर करा हे ना बाबूजी, तैं बताबे का हे तेला, मोला फोन करके बुलाएस मैं। अरे मोला ओतेक के ध्यान नहीं रहिसे। अच्छा चल ठीक हे, सुन एक काम कर। हाँ। एला ना मैं तोरे ऊपर सौंप देहूँ, तो जो करना रही, मैं तो जानथस ना भाई, माँ कबे तब, अउ बाप कबे तब, प्यार मोरे से ही मिलथे तोला राजेश। सुनत हस बाबूजी? हाँ। यदि मोला मोर नौकरी के आर्डर आहे ना बाबूजी, हाँ। त मोला ओकर ट्रेनिंग करे बर ना तत्काल रायपुर जाए बर लगही बाबूजी। अइसे? हाँ बाबूजी। ओकर लिए कोई फिकर के बात नहीं है, तैं बहुत जल्दी तैं रायपुर जा सकथस राजेश। तैं मोला पैसा दे दे ना बाबूजी। अइसे? हाँ। पैसा? नहीं, ये तो छोड़ बाबूजी, मोला फोन पे कर देबे, ठीक है? चल, मैं फोन पे कर दूँ। ठीक है बाबूजी। ठीक है। ठीक है बाबूजी, मैं जात हूँ रायपुर। बहुत बहुत जल्दी आबे। ठीक है बाबू, तोर आशीर्वाद दे दे, मोर नौकरी लग जाए। बहुत सुंदर आशीर्वाद देत हों बेटा, ऊपर वाला कृपा से तोर नौकरी लगी जाही। ठीक है बाबूजी। चल यार, मोला तो जाना है रायपुर, काबर मोर नौकरी के आर्डर आ गे हे। लेकिन चल, एक बार रेखा से मिल लेथंव, काबर वो मोर इंतजार करत होही। तो चल, चलथंव रेखा करा। मया देहे रानी मोला अखिया मा ओ, मया देहे रानी मोला अखिया मा ओ, तोर सुरता आथे आधे रतिया मा ना, तोर सुरता आथे आधे रतिया मा ना। देहे रानी मोला अखिया मा ओ, मया देहे रानी मोला अखिया मा ओ, तोर सुरता आथे आधे रतिया मा ओ, तोर सपना आथे आधे रतिया मा ओ। मोर मया के तुलसा ह चौर म सुखा गे, अन पानी ह बैरी होगे, भूख मोला नइ लागे। तोर मया के तुलसा ह चौर म सुखा गे, अन पानी ह बैरी होगे, भूख मोला नइ लागे। लकड़ी सही घुना खाथे छतिया ला ओ, लकड़ी सही घुना खाथे छतिया ला ओ। तोर सुरता आथे आधे रतिया मा ना। तोर सुरता आथे रतिया। रेखा, ए रेखा। हाँ, का होगे राजेश? बतावंव? हाँ। तैं तो जानत हस रेखा। हाँ। अरे जब हम साथ में, साथ में नहीं कहंव, मैं नौकरी के लिए फॉर्म डाले रहेंव। हाँ जी। तोला बताए रहेंव। हाँ। आज वो नौकरी के मोर आर्डर आ गे हे, मोला तत्काल रायपुर जाए बर लगही। सच में? रायपुर। त तैं का बोलत हस मोला? अतना बड़े मुसीबत में छोड़ के तैं मोला जाहूँ बोलत हस? अच्छा? हाँ। अरे कौन सा मुसीबत है यार? तोला तो कोई मुसीबत नहीं है, मोला लगथे। ओहो, तैं रायपुर जाहूँ कहत हस। सुनत हस? हाँ। मैं रायपुर जात हंव। हाँ। तोला कुछ मंगाना है तो मंगा ले। सच में? हाँ, सच में मंगा ले, जो चाहिए वो मंगा ले। सुनत हस राजेश? हाँ। मोर बर ना तैं रायपुर ले इमली, आमा, ऐसे ऐसे चीज लाबे जी, मोला खट्टा खाए के बहुत अरे यार, ये कोई रायपुर से मंगाए के चीज है रेखा? अरे मंगाना है तो अच्छा अच्छा चीज मंगाना। आमा, अमली, ऐसे कथस। ओहो राजेश, ये तैं का बोलत हस? मैं तोला कैसे समझाऊं? तोला मंगाना है ना? हाँ। जलेबी, खोवा, मिठाई, कपड़ा लत्ता, जो भी हो वो मंगा ले, लेकिन ये आमा अमली नहीं आना है। ये कोई लायक चीज है, वो भी रायपुर से। ओहो राजेश, ओ खाए के चीज है, इमली आमा भी तो खाए के चीज है ना। ठीक है भाई, खाए के चीज है, लेकिन ओला मैं नहीं लाना। तोला वो कुछ दूसरा मंगाना है तो मंगा ले। ओहो, मैं ला कइसे समझांव? सुनत हस राजेश? बता ना। अभी ते नइ समझेस गा? नइ समझेंव, बता दे मोला। मैं कहत रहेंव, ते जात हस ना, तोर जाए से पहले मैं तोला एक ठो खुशखबरी देना चाहत रहेंव। अरे का खुशखबरी यार, बता दे ना। सच में? सच में। सुनना चाहबे त? सुनना चाहत हंव, बता दे। सुनत हस राजेश? हाँ। मैं ना तोर बच्चा के माँ बने। जबान संभाल के बात कर, का बात बोलत हस तेला? ए राजेश। हाँ? का बोलत हस? सच तो बोलत हंव जी। ये कोई सच्चाई नइ हे, समझ गे? सच्चाई नइ हे बोलत हस, त का हरे? ये तोर ना नाटक हे, नाटक। ए राजेश। ते का बोलत हस? ते का बोले रहेस? बोलते प्यार करे से पहले मैं जियत मरत ले तोर साथ निभाहूं बोलत हस। अब बोलत हस ते मोर से नाटक करत हस बोलत हस। ये कभी नहीं हो सके राजेश। बोल दे कि ते बोलेस ना, वो बात झूठ हे, गलत हे, गलत हे। सुनत हस राजेश? हाँ? मैं जो भी बात बोलत हंव ना, वो पूरा सच हे राजेश। जी ते बोलत हस ना बात ला रेखा। हाँ। अरे वो सुने में बोले में अच्छा नइ लगे। वो भी तोर जइसे के मुंह ले। ए राजेश। हाँ? ते मोर बात ला यकीन कइसे नइ करत हस? हाँ, मैं यकीन कर लेथंव ना। मैं जानथंव तुंहर असन लड़की ला। तुमन ना सब पइसा बिक जाथव, पइसा में। यदि तैं कहत हस ना कि मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ करके, तो बच्चा के रफा दफा कराए बर कतना पइसा चाहिए, कतना बोल। ए राजेश, ए ते का बोलत हस? ये हमर प्यार के निशानी ला ते दफना दे बोलत हस। अइसे कभी नइ हो सके राजेश। ए! ओ कभी ना, मोर प्यार के निशानी नइ हो सके, समझे रेखा? बोल तोला का चाहिए? जमीन जायदाद, पइसा कौड़ी, अभी तुरंत अस्पताल जा अउ ओकर रफा दफा करा दे। मैं तोर धन दौलत पैसा से देख के प्यार नइ करेंव, मैं तो सिर्फ तोर से प्यार करे हंव राजेश। अउ ते का बोलत हस कि एला रफा दफा कर दे बोलत हस? ये कभी नइ हो सके राजेश। हाँ, मैं जानथंव तुंहर असन गरीब ला। तुमन कभू चेहरा देख के प्यार नइ करो, समझ गे? दौलत, दौलत देख के प्यार करथव, दौलत। ए राजेश, ए ते का बोलत हस? मैं गरीब हालांकि हवों, मगर मैं सिर्फ तोर से प्यार करे हंव। तोर धन दौलत चीज बस से तो नइ करे हंव ना। ए रेखा, ते मोला ना गुस्सा मत दिला, गुस्सा। ते तोर अपन मनहूस चेहरा ना यहाँ से ले जा, निकल जा। ए ते का बोलत हस राजेश? ये हमर प्यार के निशानी ते मिटा दे बोलत हस। ये कभी नइ हो सके, मोर से नइ हो सके। मैं बच्चा ला जिंदगी में लाना चाहत हंव राजेश। सुनत हस? बोलने वाला मन बोलथे कि लात के देवता ना कभू बात में नइ माने, समझ गे? उसने तहूं कभू बात में नइ मानस, तोला लात परही तभे समझबे। ए ते का बोलत हस राजेश? तेला मारबे त मार ले, मगर मैं बच्चा ला कभी गिराना नइ चाहत हंव राजेश। ए बता, कतना पइसा चाहिए बोल? पैसा कौड़ी कुछ नइ चाहिए, सिर्फ तोर प्यार चाहिए। मोर प्यार चाहिए? हाँ। मोर प्यार लेबे? ले मोर प्यार। ए ते का करत हस राजेश? ए रेखा। ते बोले रहे कि साथ जीबो साथ मरबो, मैं तोला कभी धोखा नइ दूं करके बोले रहे। अभी ते का करत हस? उठ। अभी भी कुछ नइ बिगड़े हे। अभी तुरंत जा अस्पताल अउ वो काम करके आ जा। तोला कतना पइसा चाहिए बोल, अभी खड़े खड़े दे सकथंव। मोला तोर पैसा, धन दौलत कुछ नहीं चाहिए राजेश। नहीं चाहिए? ऐसे नहीं समझस ते, है नहीं? मना जी क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ओ। ऊपर वाले, ऊपर वाले। ए लइका, सुनत हस? ये आज के बाद ना, आज के बाद सुन एती, मोर बात ला ध्यान से सुन। का होगे राजेश? आज के बाद ना, ये तोर मनहूस चेहरा मोला कभू झन देखाबे, ना मोर कभू तीर में आबे, ना ये बात बोलबे मत। हे भगवान, मैं करों तो करों का? घर में जाहूँ त मोर पापा के इज्जत चली जाही। मैं का मुँह देखाहूँ घर में जाके? मैं का गलती कर डारे हूँ? घर में जाहूँ त मोला बाबूजी मार के निकाल दिही। अब मैं करूँ तो करूँ का? मोर जिंदगी ल कठपुतरी समझ के, काबर खेले रे। मोर जिंदगी ल कठपुतरी समझ के काबर फेंके रे। एकरे सेती बैरी मोर से नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर से नाता जोड़े रे। मोर जिंदगी ल कठपुतरी समझ के काबर खेले रे। मोर जिंदगी ल कठपुतरी समझ के काबर खेले रे। एकरे सेती मोर से नाता एक काम करथों, ये गांव के कोतवाल बाबा तो सबो ले जानत हे, जाके उही सब बात ला बताथों, हो सके मोर कुछ मदद कर दिही। ए कोतवाल बाबा, कइसे नइ सुनत हे, घर में हावे कि नइ हे ते? ए कोतवाल बाबा। अयो, काय ओकरा चिल्लाथे कस लागथे वो? कोनो चिल्लाथे कस लागिस दाई। कोन चिल्लाथे, चिल्लाथे? चुपचाप सुत बे। ए कोतवाल बाबा। हाँ, वो कोन चिल्लाथे वो? चिल्लाथे, चिल्लाथे, जा हेर देबे, जा। कस रे साले, मैं अभी उठे रहेंव, तेला सुताबे रे। कइसे? झन खा, वो झन खा। माने कि त मैं अभी के उठे हंव, तेला काबर सुतात हस? इही असरे खाता साले। आजकल दुनिया ल तुही मन जीते हो। बुझे रहो, कपाल ल हेरत हंव। ए कोतवाल बाबा। ए दाई, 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 दाई। ए कोतवाल बाबा। आ टूरी, ये मैं चिल्ला ले, कपाल ला हेरे हंव, ये डहर गे नइ हे, दाई, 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 दाई। एती आ, एती आ। काय टूरी? का चिल्ला? ते मोला नइ चिन्हत हस का गा? हैं? कोन टूरी हरस? आजकल चेहरा बदल जथे, चिन्हारी नइ आय। हमें सियान आदमी, दिन दिन आँखी दिखत हे। मैं ह ना गा। हैं? पटेल के बेटी हरों गा, कइसे नइ चिन्हों गा त? रेखा हरस या? हाँ, रेखा हरों गा। हाँ, हाँ, हाँ। चेहरा बदल गे हे टूरी, पियर पियर दिखत हे। तोला कहीं नइ लागे गा, रंग रंग के गोठियात हस। काला थपके थपके करथस टूरी? काला, अरे, तभे त मैं कहाथंव, एती आ रे चोट्टी घर आना के। एती आ। ये गांव म लान के आज मोर चुनम नाक ला बंधवा देस। मोर चुनम ना, ए नाक में चूना लगवा देस। मैं गांव कोतवाल हरंव, अरे चोट्टी ल देख, हैं? कस रे टूरी, मैं का बर अइंठत हे कहात हंव। ए काकर घर के तुमा ए रे टूरी? काकर घर के तुमा ए? हैं? मैं का बर कोठियात हे कहात हंव। पर डेंटका गड़त होही, डेंटका लामे दे। का टूरी सकौल नइ धरते रे? हैं? सकौल धरे रहते। मार डाले। बरी बनाबे दाई हो, 3 किलो दार ह खाही। एक तो 100 रुपया किलो। हैं? कहीं चल, साग रांध डार कबे त एक साग होय नहीं, जादा हे वो। छोटे मोटे होतिस ते पोइल डर कथे, काला पोइलबे यहाँ। चोट्टी नहीं तो। चोट्टी नइ हों गा, तोला कइसे बताओं गा, डोकरा। इसी मुहिल गारी देथस का रे टूरी? हैं? तो कइसे रखिया चोराला चोरा दिखत? दिया। ओए दवा रे। थूकथस का टूरी? अभीच्चे कोतवाली लीप बहार के गे हे, हैं? अब पचर पचर थूकत हे। एकरे सेती बार बार बरत हंव रे। जिहाँ जाथों तिहाँ देख के खाहू टूरी हो, देख के खाहू। पचोय पुरती ल खाहू, उसर पुसर के खा ले, पोरसना ले लेके पेट ह मुरकेटत हे, दई, दई, दई। पचोय पुरती ल नइ खाते टूरी, बने सुहा। बस रे टूरी, आज ततका बेले कचर कचर मारत हस। ये काबर थूकत हस रे? मैं कइसे थूकूं गा, मोला थूकवा। हैं? कइसे? थुकवावत हे केहेंव गा। कोन? भगवान। ये तो इसने कइसे सही में था? कइसे सही में? ये अपन थूकत हे। मोर घर में आ ले पचर पचर थूकई के मारे। अब मैं नइ थूकत हंव, भगवान थुकावत हे। भगवान कहाथे, जा कोतवाल घर थूक देबे कहाथे। हैं? थूकेल कहाथे हमरे घर। काय कहाथंव तो सोझ बात बता। का होगे नोनी? काय? काबर पिरात हे? ई सुनत हस बबा? हाँ, हाँ। ती तू जानत हस गा? काला? राजेश मोर प्यार ला। हाँ, हाँ, हाँ। ओह ना गा, मोला धक्का मार के निकाल दिस गा। तोला धक्का मार के निकाल दिस? हाँ। काबर? मैं ओकर बच्चा के माँ बनने वाली हूँ। ते? हाँ। अबे रखिया तुमा नइ होय गा, ए राजेश मोर प्यार के निशानी हरे बाबा। त निशानी इसने ओरमत जाथे टूरी। त कइसे करूँ गा? त ते हमर घर काबर आगेस रे गड़ौनी? का करी के का करी डारे। मैंने प्यार तुम्हीं से किया। त कइसे करंव मैं ह? हमर घर आ त कइसे करंव? कइसे रंग रंग के गोठियाथस डोकरा नहीं तो। गांव के कोतवाली कहिके दाई, कुछु मोर प्रॉब्लम के सॉल्व करही कहिके गांव, त मोला जतना दिन गांव ततना दिन मारे कस कर दे। गलती ये करे हे। ये टूरी मुही ल दबाथे, तेला देख। हैं? का बतांव रे, ये टूरी। काय बाबा? त कइसे हमरे घर रहूं कथस? हैं? त कहाँ जाऊं गा? या! कहाँ जाऊं? त ये बोझा ल मैं बोहूं। मारिहंव तोर फोकला ओदर जाही। एकर बुद्धि देख। कहाँ के लबेदा, कहाँ कामा? हैं? लबेदा दूसर। अब आमा ल मोला खाबे का? मार। एती आ, एती आ, एती आ, टूरी। त ते काबर मारू कस? एक रया, ते कहाथस, हाँ। वो टूरा हा तोला मार पीट के घर ले निकाल दिस। हाँ। त कहाँ जाहूँ, तेकर ले कोतवाल बाबा घर जाहूँ, अइसे कि का हे? हाँ। हैं? वो दिन में नइ सोचे, तरिया म कइसे बखानत रहे। कइसन बखाने हो दोनों झन मिल के? मोर धनिया बोत रहे हो, धन तो मिर्चा जाग गे रही। ले न गा बाबा, वो दिन के होगे त होगे, ओला छोड़ ना। ये, ओला छोड़ ना, एला धर ना। त। ए, कोतवाली। ए, काय वो? कोतवाली। काय? रे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबे रानी लहर। कइसे, कइसे गोठियाथस वो? वो चिल्लाइस ते कोन हे जानथस? कोन हे वो? अरे पटइल के टूरी रेखा। ई त वो हमर घर काय करे ला आए होही वो? का करे बर आए? हाँ? वो टूरा सन में प्यार नइ चलत रहिस या? राजेश सन में वो। टूरी बच्चा के माँ बनइया हे वो। ये दाई! एकरे पास में कहाँ होगा किन्हा? हमर घर के कोतवाल हा, कइसे या बड़े एती एती घूमथे आजकल, अइसे कि कहाँ? ये कोतवाल, ये कहीं तोर शैतानी तो नइ होही, हैं? अउ ओला घर में ले आ ले। नहीं, त ते ओला काबर घर में लाने तेला बता। ले। काबर घर में लाने वो है? ओला भेज जा, जा भेज। अरे, हाँ? तोर जबान ला संभाल के गोठिया कर। मैं गांव के सियान होथंव, अउ तोर शैतानी, काय शैतानी रे? नहीं, त वो टूरी ल काबर लाने हस इहाँ? अरे, मैं नइ लाने, अरे लक्ष्मी। हाँ? वो आगे। ये दे वो। कइसे? टूरा ह मार पीट के निकाल दिस टूरी ल वो। हाँ। अई त अतेक बड़ तो संसार हे वो। जाके नइ जाके कन्हो करा रहि जातिस वो। त वो कहाथे, तुमन गांव के सियान कोतवाल बाबा, हाँ। त मैं कहाँ जाहूँ? घर में जाहूँ त अपन बाप ला डर्रा के मार पीट के निकाल दिही। त हरू गरू खोवत ले रहि जातेंव, कोतवालिन बहिनी सेवा जतन कर देतिस कहा। ये दई, ओकर सेवा जतन ला मैं करहूँ वो। नहीं असरे भेदर कहीं के। त कोन करही मैं? नहीं, त अंतेक झांझ, अंतेक मंजीरा, ओकर सेवा जतन ला मैं करहूँ। ओला पंचायत में लेके कर दे ना वो। पंचायत वाला बोहे रही का? हाँ, तनी। देखो, माई लोगन के दरद ला माई लोगन जानथे। कइसे करबे, बिचारी गलती करी डरिस। एक ले दू होई, थाना पन चल दी। अब कहाँ हे वो टूरी ह? बलावत हे। वो, रे। ए, का होगे बाबा? एती आ। एती आ। एती आ। ये दाई, दाई, दाई। ये टूरी, ये टूरी होई दिही का रे? ये कोतवाली। काय हो? ये हाँ, थूक ना या, थूक, थूक। तोरे बात मार चक चक ले लिपियो। टूरी भेदारी नी तो ना निकनी है दाई हो, देखा तो एदे पटेल के टूरी ला, हैं? मार धाए। दाई, दाई, ये दाई, तिया, दाई, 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 दाई। चला, घर दा। कइसे करथा तू, तू मोला मार डाल। तुमन का जानू, छोकरा मन कुछ। चला, ये तिया। अब फेंका तो जाही रे। ते चुपचाप रह तू। ए नोनी। का होगे दादी? एक रया तो बेटी। त दे दे, एकदम हचकारथस वो। नहीं हचकार अपन पीरा ल अपन जानी बिचारी। आ बेटी, ये दे टूरी, हमर रहन हमर जमाना में वो, फेर इसने आगी लगा देनी रे। चला, आ बेटी घर दा। डोकरी रे तो लड़े था प्यार से चल रहा था। चुप बेटी, आ, आ, ले घर दा। चल सेवा जतन कर दे बेटी, आ। चल। बेटी, आ। एती आ। छोड़, एती आ, ते नहीं जा। लेगा तो तो वो। एती आ, एती आ, एती आ, एती आ, नहीं आ। हाँ तो बाबा। ते हा एक काम कर। काय? ते हा ही कोतवालिन कर रहे रा। हाँ। समझ गे? हाँ। अउ मोर आवत ले होई हुआ करबे त रहपट में दिहा बता। ए, दाई, दाई, दाई। होई दिही का रे? तुमन कइसे करथो गा मोला? ते चुपचाप रह, मैं तोर ददा करा जात हूँ। ये दाई, ते मोर ददा कर काबर जाबे गा? कोचई नहीं छुआऊँ, अम्माट में रांधी। कइसे रंग रंग के गोठियाथस का? मैं मरत तो मोर मारी अउ। मैं हा तो ददा करा जात हंव, होशियारी झन मार। काबर? बलाहूं ओला। ये दाई, जाए से बुलाए से अच्छा ना, ते मोला एक ढक्कन जहर ला लाग दे दे, मैं पी के मर जाहूं। वाह रे दिमाग, एक ढक्कन जहर ला एला दे देथंव, ये पी के मरही, तहन मैं जेल में धंधा रहा। अरे होशियारी टूरी, रहते। ए, चल टूरी, एक भाई। बैठा रे ला। ए पटेल, बैठ। अरे ए पटेल। थरथरहा बउक के। अरे पटेल। पटेल, ये सरपंच मन घर में होगा? अरे पटेल! या। का होगे जी कोटवार? सरपंच। सोझ बाय गोठियाय कर रे कोटवार। कोन सारा पंच रे? नहीं। सरपंच का ऐसे बोलना। अच्छा, कैसे बोला था? या। अच्छा, ये बता। बात करता है। या। बात करता है। अरे ते आ हस, काबर बला हस? का बात हे? कइसे ते जानबे? ते मैं जानिहंव रे। अब ये बात ला मैं तो जानहूं, कहत हंव सियाराम। अच्छा। सीताराम, सियावर राम। आ एक समय के बात कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। ये पटेल के लड़की सरपंच के टूरा। कस रे, ते हा सोझ बाय गोठियाय कर रे, या भजन गा ला हस रे? राम सत्ता। राम सत्ता। अच्छा, ये बता कोटवार। आ दोनों नंदिया। या। तोला मैं पूछथंव, ते हा का काम से आ हस? कइसे आ हस? का हिसाब से आ हस? सोझ बाय बताबे त बता रे, अउ इहाँ राम सत्ता गा ला हस। अउ टूरी ल मार के निकाल दिस, कहन लागे सियाराम। सीताराम, सियावर राम। अरे, तोला मैं पूछथंव, तोला बार-बार कहत ना, इहाँ कोई राम सत्ता होत रहिथे मैं? नहीं, नाचा होथे सरपंच साहेब। ऐसे बोल ना। एक झन तो टूरा हे। हाँ, मोर एक झन टूरा हे, ओला सब इलाका ह जानत हे। एकेच झन हे जी। एकेच झन तो हे जी। बस। तब? अउ नहीं होय। या, अरे वो ऊपर वाला के कृपा हे भैया, एके झन हो, एक झन हे अब जी। तेह बरोबर निरिको हवे पानी। महादेव में गा, महादेव में। महादेव में पानी रिको लागही रे, भगवान दे बर रहिते, एक झन के जगह में दू झन, तीन झन देथे, लेकिन मोर किस्मत में एके झन हे। त मैं का छे झन हे कहा था? या। तो टूरा। हाँ। पटेल के टूरी। हाँ। दोनों झन के प्यार मोहब्बत हो गे। ले, रे कोटवार। ओए। तोर दिमाग ह तो खराब नहीं होय रे, कि तोर खोपड़ी घूम गे हे, कि नशा पानी करके आय हस? आज मोर लइका अतका शिक्षित हे, इतना पढ़े लिखे हे, अइसने कोई गलत हरकत करही रे कोटवार? बेकार के बात करथस। बेकार चिल्लाथे कहू हे। अरे त सोझ बाय गोठिया ना भाई, कोटवार तोला ए पूछथंव। हाँ, हाँ। अइसने मजाक करे बर का मिहिच मिले हंव रे? अच्छा ये बता। हाँ, हाँ। अब पटेल ह कहाँ हे? हाँक पार ले। ओला कई बार चिल्ला गे हंव, सुने हंव, ओकर कान में हे निंगे के भुनु कीरा। अच्छा ये बता, ते हा अइसने मजाक मत करे कर। मजाक करना रहिथे रे बेटा, अउ दुनियादारी कर, मजाक करे कर। मैं हा सरपंच हंव, हिसाब से बात करे कर। अउ मैं कतका कड़क आदमी हंव ना, तेला इलाका जानत हे। हाँ। सरपंच कहात लागे। भारी कड़ा हे बिचारा हे जी। बाप रे, कड़ा। या। अरे। लोहार ह ओतका पानी दोमे त ओतका कड़ा हे। अउ लोहार ह पानी देवई कम देतिस त ओरम देतिस। भारी कड़ा हे बिचारा। हैं? एकर लइका गलती करेच नहीं, भारी कड़ा हे। अरे, तब मोर लइका उसने होइच नहीं सके ना। अइसे? तब? अभी बतात हों ना। ए पटेल, अरे खरदूषन मुंह के। अउ का, देख, मोर दिमाग ला खराब मत कर कर पटेल। कजी बाहिर गे रे? कहाँ गे रे? का होगे कोटवार? अरे लोग लइका के होश आवेच नहीं हे, गांव पटैली करत हस। कइसे होगे तेमे यार? कइसे होगे तेमे यार? घर में रहथस ते कहाँ रहथस? घर में रथन जी। घर में रथस जी। गांव में रथन जी। होश आवेच नहीं हे, पटैली करत हस। काय होगे तेमे? अपन आप ला संभाल सकत, त का पटैली संभाल डरबे? त का होगे ते बताबे त? ये कोन पटैल बना दे हो जी, बगार मुंह। एकन समझता नहीं हे भाई। अरे कोटवार। बोले दिमाग नहीं हे। अरे तो टूरी कहाँ हे? वो टूरी घर में हे जी। घर में हे? हव। अरे पटैल बने। तभी कहाँ ला? मैं बस्ती डहान मीटिंग होत रहिस, उहाँ गे रहेंव। हाँ, ते मीटिंग में गे रहे। हव। तो टूरी शूटिंग में गे। कइसे बात करथस कोतवाल? अरे मुंह बात करथस। मुंह में तो दुनिया बात करथे। जतका बेरा ले मैं देखत हूँ ना, ततका बेरा ले टाय, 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 टाय करत हस। तोला मैं पूछथों, तोला सोच समझ के गोठिया कर, गांव के अतका बड़ पटैल, हाँ, हाँ, अउ गांव के मैं अतका बड़ सरपंच। जब मजाक करना रहिथे, अउ कुछु मजाक नहीं उसरे रे। लिहाजा होना चाहिए। एकर लड़की, हाँ। अउ एकर सरपंच के लड़का, हाँ। ये कोई मजाक बात रे? इसने मजाक करी? ये फजीता वाली बात है। या। कोतवाल ला समझना चाहिए ना जी। अरे कोतवाल समझना चाहिए, समझना चाहिए। इसने काकरो बेइज्जती नहीं करना चाहिए। ए पटैल। का होगे सरपंच? कज्जी। ए। ये चीज सुन। हाँ। केछवा मुंह के। या। काय गोठिया कर। तोर टूरी, सरपंच के टूरा, दोनों झन के प्यार मोहब्बत होगे। कइसे बात करथस कोतवाल? बने बात करथंव, होशियारी मत मार। अब वो तो टूरा हे, टूरी मार पीट के निकाल दे, वो बच्चा के माँ बनी हे। अभी मोर घर में आ खाबे वो लड़की हे, अउ जादा होशियारी झन देखा। ए पटैल। काय काय मत कर, बता दे। नहीं कोतवाल। ए कोटवार। नहीं फेर कोतवाल के देखे नहीं हो तुम। अरे रे बता दा, शांत तो रह। पटैल एती आ। का होगे सरपंच? तोला मैं पूछथों, जिंदगी में हमर मन जगह कोटवार अइसने मजाक तो नहीं करे। नहीं करे गा। है ना? हो। लेकिन आज कइसे हकीकत हे? उटपुटांग बोलत हे ये कोटवार हे। बोलत हे, मैं एक काम कर। हाँ। ए तो ते पूछ, नहीं त मैं पूछत। ले तिही पूछ ना। मैं ओला पूछत हूँ। वो कहाँ पूछी, ओला घोसरासी लागथे। ए कोटवार। ओए। अच्छा ये बता बेटा, देख, ते हा बचपन से, अरे हमर घर आना जाना हे, घर संबंधित प्यार से तोला हम मानत हन, है नी? अरे समय परे में जइसे भी मांगथस तो हमन तोला दे देथन, तोर मर्यादा हम कर लेथन, हमर मर्यादा ते करथस, हाँ भाई। है ना भाई? हाँ। ये दे बात हे, हाँ। सुनत हस कोटवार? हाँ। त ये बता बेटा, हाँ, हाँ। ये जो बात बतात हस, हाँ। ते बिल्कुल हकीकत बात हे रे। मैं पहली में जिंदगी भर झूठ बोले हंव? अरे झूठ तो नहीं बोलस कोटवार। अरे हम जीवन में झूठ नहीं बोलन ते हम सच काला बोलबो जी? मतलब रे झूठ अउ सच। अच्छा ये बता, ये बात हे बिल्कुल सही बात हे। सही बात हे जी कोटवार। वाह, मैं कोटवार हूँ। अइसे बोल रे। ए पटैल। का होगे सरपंच? अब वो बात तो हकीकत हे कहाथे। हाँ। अब कइसनो करके कोटवार ला मना लागही। मना बुझा भाई एला। सुनत हस कोटवार? ओए। देख बेटा। देखा था। अब घर संबंधित आपसी आदमी हस। हाँ, हाँ। अब एला ते जानत हस। ए बता बेटा, ए बात ला तोरे तक के हे कि अउ कोनो जानत हे रे? ये मोरे तक के ना। या तोरेच करा के? देख कोटवार। मैं तो मोर कोतवाली ला बताए हंव। कोन ला? कोतवाली ला नहीं बताए हंव। हाँ, तो बढ़िया करे हस। तो एकर एक ठन विषय मैं तोला बतात हंव। अब घर में कोतवाली जानबेच करही नहीं। अरे त कोतवाली न कोनो ला बता दे होही रे। झन बताबे केहेंव ना बे। या। बे कबे होही रे। कोतवाली ला केहेंव का? अइसे का ना? झन बताबे के। अच्छा ये बता, हाँ, हाँ। ये बात ह काकरो तक के नहीं गे हे। नहीं, नहीं, नहीं। तोरे हमरे तक के हे। हाँ। तब समझ जा ना। कैसे? अरे भाई, तोर हमर बीच के बात हे। तो ये एक घांव कहत हों, जे पैसा लेबे ते पैसा देबो। ते बता न कतका देबे? आई, मैं कहत रहेंव तोला रा 10,000 रुपया दूं। अउ ये बात हे ना, हाँ। इहें तक के रफा दफा कर देते काकरो करा झन जाए। काकरो करा ये बात हे, एक ले दू नहीं होना चाहिए। काबर तोर इज्जत के सवाल हे। ये दे बात हे, इज्जत के सवाल हे। अतका बड़ सरपंच, अतका बड़ गांव के पटेल। नानमुन इज्जत हे जी। अरे तब रे, जगह जगह हमला सरपंच नमस्कार, सरपंच जय सिया राम का। अरे, या। अरे, इहाँ कर इज्जत ला नहीं देखत हव, कतेक बिचारा इज्जत हे तेला, अउ चिल्लावत हव। नानमुन इज्जत हे बिचारा सरपंच के। कैसे सरपंच साहब? या, तब रे। तब का? लइका मन तक बिचारा मन इज्जत करथे। तभे चिल्लावत हे। या, अरे, लइका हो, चुपचाप रहो। त ते 10,000 देबे। अबे 10,000 रुपया दिहां। अतेक नोट केस। हाँ। मैं 10,000 में नहीं मानंव, ते 5,000 देबे त मानहूं। ए, तोला मैं पूछथों रे कोटवार। ऐ, का तोला अतका बड़ कोटवारी के नौकरी देवा दे हन? ते कतका तक पढ़े हस रे? ये 10,000 हे कि ये 5,000 हे रे? मैं जब 10,000 रुपया दूं कहत हंव, त अतका म नहीं मानों। मोला 5,000 देबे कथस। त 5,000 दे, 10,000। 15,000, 5 अउ 10। बात कर। भारी होशियार हे बेटा कोटवार ह। मतलब ओमे धन जोड़ दिस, तब 10 अउ 5, 15। 15। वाह रे बेटा कोटवार। रे कोटवार, सुनत हस? मैं ह ना तोला 15 के बात करथस, मैं तोला 20,000 दूं बेटा। पक्का? पक्का। लेकिन ये बात जो है ना, एक दूसरे करा नहीं जाना चाहिए। नहीं जाएगी, मैं समझ गया हूँ। समझ गेस ना? बस। शाबाश कोटवार। होगे, चिल्ला मत। मर्यादा करे। मैं मर्यादत वाला हूँ, मैं समझ गया हूँ। दाई ददा होय, हमर गांव के सरपंच हे। काबर हे इज्जत वाला हे, बड़े आदमी त इंकर इज्जत हे, अउ छोटे आदमी कोई इज्जत नहीं हे। आज इंकर ऊपर आय त पैसा दे के समाप्त करत हे। अउ छोटे ऊपर आही त बैठक में बलाही, अउ 20,000, 25,000, 50,000 दंड लगाही। त छोटे के इज्जत नहीं, एकर इज्जत हे। देख, सरपंच बने। ए, भारी इज्जत वाला सरपंच दादा। अरे, अइसने मोला घूसखोरी दे के, ते कतेक झन चलत ते घूसखोरी नहीं खाए होबे। या। हैं। अउ खा खा के अइसने बात ला दबा दे होबे। छोटे बर छुरी, बड़े बर पूरी। अरे कोटवार। चुप ना। या। छोटे ल बैठक में बला, 25,000, 50,000 दंड ले, अउ बड़े आय ते कल कुकरी अउ दारू में निपटा दे। या। अरे कोटवार, थोड़ा सोच समझ के बात करे कर। आज तक से ना मैं किसी करा ले 2 रुपया तक के नहीं ले हंव रे पैसा, समझे? ये तोर भाषण ह बता डरी। कैसे? मोला घूसखोरी दे सकता, मैं घूसखोरी खाने वाला कोटवार नहीं। अच्छा, माने बहुत माने लक्ष्मण बरोबर धर्म प्रवृत्ति से चलने वाला। वाला बात मत कर, मैं नहीं। अरे, ते ह दू कौड़ी कोटवार। या। ये हमर बनाय कोटवार। अच्छा। हरामखोर, कतका बेरा तोला ना, तोर ड्रेस हे, पत्तल उतरवा के जमा नहीं करवा, दूसरा कोटवार ना खड़ा कर दो, त मोला सरपंच मत कबे। त मैं दू कौड़ी कोटवार। अरे, दू कौड़ी के कोटवार कैसे बने? हाँ, सरपंच। त ते के कौड़ी के सरपंच हस? या। या। ते के कौड़ी के जीत गेस एके झन। अरे, त ते एके झन जीतास रे। काकर वोट में जीते? अरे, गांव दाई ददा मन दिस अपन समय ल गंवा के। अरे, दू वोट में जिन जीते ते काकर वोट? वो काकर वोट रे? वो हमर डौकी डौका। अरे, त ओकरे सेती कहाथों रे, एक कनिक तो समझ रे कोटवार, ओकरे सेती 20,000 दूं का। एकर मतलब ते जीत गे हस, ते तामसी बताबे। तोर इज्जत हे, छोटे आदमी के इज्जत नहीं, ते इज्जत वाला, छोटे मन के इज्जत नहीं हे, होशियारी मारत हस। के कौड़ी कोतवाल का हमर बनाय कोतवाल, त ते काकर बनाय सरपंच? ते बन गे तोर घरे घर के में। हैं? ओ समय त दाई हो, ओ समय ददा हो, बाबा हो, अउ जीत जीता। हाँके बर नहीं आत। बात करथस। फलाना ल बनवाहूँ ददा हो, ढेकाना ल बनवाहूँ ददा हो। एक ठन नाली नहीं बनवा सकत, तेकर गोठ ल देख ले। कीचड़ होवत हे। हाँ, होशियारी मार कर। अरे, ते ज्यादा बहस मत कर अउ ज्यादा ना होशियारी मत मार। ते आखिरी कहाँ जाना चाहत हस रे? मैं रिपोर्ट करिहौं ना। रिपोर्ट? बड़ा रिपोर्ट के बात करथस रे कोटवार। चुल्लू भर पानी में डूब के मर जाते। मोर असन ल ते रिपोर्ट करबे रे? जा। रिपोर्ट करबे, जा। अरे रिपोर्ट करबे थाना वाला। मोर बाएं हाथ के खेल रे, थाना वाला मोर मुट्ठी में बंधाय, समझ गे? थाना वाला मुट्ठी में धरे हस। हो। अरे कानून ला भी मुट्ठी में धरे हस, कानून ला। अरे कानून ला मैं नहीं धरे हौं, लेकिन थाना वाला शासकीय कार्यक्रम धरे। बाबू, गय जमाना, समय जब आही ना, कतका धन दौलत कुछ काम नहीं आय। अउ अइसे ते इहाँ होशियारी मारत हस ना, चीज के घमंड करथस, हैं? जतका तोर जायदाद हे, तेला ना बेचवा दंव, अदालत कचेरी में तोर छानी खपरा ल ना उतरा दंव, ये पारा गांव में मैं कोतवाली नहीं करंव। ए पटेल, काय सरपंच? सुनत हस? हाँ। ए कोटवार हमला धमकी देथे। अरे धमकी देवत हे। ना झुकवा दंव त मैं गांव कोतवाल नहीं करंव। अरे जा ना रे कोटवार। जा ना कोतवाल। हमन हा एला जान। जान दे। जो करना होही, होही। होही। जात हंव मैं थाना। अरे ले जा ना। जा ना। या। हमला दबात हे। चला थाना डहर, बात करथन। अरे जब दिल न लगे रे दिलदार, तुम्हारे गली। जब दिल न लगे रे दिलदार, हरिओम। बोलो भारत माता की जय। इंडिया the great, मेरा भारत महान। कितने गर्व के साथ कहते हैं मेरा भारत महान। और ऐसे मेरे भारत महान, जहां पर गरीबों को जुल्म करने वाले, बेबस मजदूर और लाचार को सताने वाले, जाति धर्म मजहब के नाम पर भाई को भाई से लड़ाने वाले, अपने ही मुल्क के साथ गद्दारी करने वाले शैतान, फिर भी मेरा भारत महान। इस वर्दी ने मेरे हाथ काट रखे, वरना मैं एक एक गले खींच के रख देता। साले काकर गला खींच दूं कथे। इंस्पेक्टर केके डी नाम मेरा। केके का मतलब खतरों के खिलाड़ी और डीडी मतलब ड्राइवर डेंजरस। जली को आग कहते हैं, बुझे को राख कहते हैं, और जिस राख से बारूद बने उसे कृष्णा दास कहते हैं। मैं जिस थाने में जाता हूँ तो हर 6 महीने मेरी ट्रांसफर हो जाती है, लेकिन जहां जाता हूं वहां 6 महीने में पूरे क्राइम को समाप्त कर देता हूं। अरे इंस्पेक्टर, तइसे लागथे फूकेलाल नाम हे का। साले नवा हे का कथंव मैं। चलो, इही हरे से लागत दादा। अबे तू कौन है रे? ओए! तू कौन है, कहाँ से आया है? ये कइसे अलकरहा पूछथे रे? खुद इहाँ पुलिस इंस्पेक्टर बने हे, तुम कौन हो रे, कहाँ से आए? मैं आदमी हूँ, मोर दाई के पेट ले आए हूँ। ये का भिंभोरा ल होय? अबे वो नहीं पूछ रहा हूँ मैं। हाँ, हाँ। थाना किस लिए आया, पूछ रहा हूँ मैं। हाँ, तो ऐसे बोलना है। रपोटे बर आए हूँ। कुकुर भाई। क्या रपोटना बे? हैं? क्या रपोटना? कतका बे? अरे तू है कौन? अरे आदमी हो ना यार। दीदी कथे तोला है कौन कथे? अरे कोटवार हो। हाँ, कोटवाल हूँ। मैं इस कोतवाल का गाँव हूँ ना सर। क्या हो? इस कोतवाल का मैं गाँव हूँ ना। अबे गांव का कोटवार बोलते हैं। अरे मेरी बात सुन। हैं? अबे तू एक काम कर। कैसे? चेयर ला। हैं? चेयर ला। साले ये कहाँ? अरे जतके बेर पाबे ततके बेर चिया ला, चिया ला। एकर ददा के लागत हमें चिया ला। हमारे यहाँ चिया नहीं मिले साहब। कितना बेवकूफ है रे तू। जी, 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 जी। जी, जी, जी। चेयर मीन्स कुर्सी, कुर्सी लगा बोल रहा हूँ मैं। अरे आजकल नहीं मिले ना, बहुत कम मिलथे। क्या चीज? फोक्सी। ए, जो छुटका जमाने का है। अबे, हैं? तू मेंटल हॉस्पिटल से आया क्या, पागल है क्या रे? जी, जी, जी। जी, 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 जी। अबे कुर्सी बैठने के लिए बोल रहा हूँ। बैठे बर। शॉर्टकट में नहीं बोला, बैठे बर लान कहिके। नमस्ते सर। नमस्ते। बात कर सकता हूँ? मैं मोला कहा था नाना। बैठना है सर? बैठना है, लगा बे चेयर इधर। चलो बैठो। क्यों रे साले, तू उल्टा पैदा लिया था क्या? जी, जी, जी। उल्टा पैदा होथे? Yes sir. ये तो कनिया की रात है। अबे इसको सीधा कर। या। हव रे, ये काबर सूत गे रे? उठ बे। बैठही अउ सूत दे हे भैया। उठ। बैठो सर। बैठ। बाहिर बैठा रहे का साहब? इतना मारूंगा हरामजादे, पूरी बत्तीसी बाहर निकल जाएगी। जी, जी, जी। जी, जी, बे। हाँ, यस सर। बैठो ना सर, बैठो, बैठो। यस सर, नो सर। हैं? नहीं खुश रहा। बैठ, बैठ। खुसर, खुसर कर। कोटवार। Yes sir. एक काम कर। वे? तू ले आ 2 कप टी। हैं? तू ले आ 2 कप टी। साले ते कपटी, साले तोर बाप कपटी, तोर दाई कपटी, साले तोर ददा कपटी, ए कपटा, साले कपटी बोलता है, तोर पूरा परिवार कपटी, तोर खानदान कपटी, ए, हमला कपटी बोल। मारूंगा हरामजादे, मार मार के तेरे गाल को लाल कर दूंगा। ठीक है ना सर, चल जाही। ठीक है सर। अबे मैं चाय बोला, चाय। चाय? चाह बोलना साहब। हाँ, साहब के लिए चाह गरम करोगे? ओए। Yes sir. वो निकाल। हैं? बैग ला इधर। Yes sir. दिलदार है। ले जा, ले जा। नहीं लागे, नहीं लागे। वो पी डारे हे ना जी। सर, वो पी डारे हे। पीता है। गेजर गेजर मत करो ना सर। चाय दूं सर? नहीं, ये कमीजे बस है ना सर। चाय पीते हो क्या सर? चाय पीते हो सर? अरे माइक खराब हो जाएगा बे। हैं? अबे तू चाय खा रहा है कि पी रहा है, समझ नहीं आ रहा मेरे को। कोन जनी साहब कइसे होथे? खाए धन पिए के मोला खुद समझ नहीं है ना सर। आप मन पियो ना साहब। दारू चलेगा सर? अबे तेरा जूठा पीऊंगा मैं। ये जूठा नहीं है ना सर। सर, छोड़ ना, सब नहीं पीता है। साहब, अच्छा मैं काबर आया हूँ? हाँ, बैठ ना, बैठ ना। अरे उसमें डायरी होगा, देख मेरे। हैं? डायरी होगा। ओला का करबे साहब, डांड़ी ला। अबे डायरी होगा उसमें, रजिस्टर बोल रहा हूँ, रजिस्टर। चैन खोलो सर। किसका चैन खोलोगे? एकर साहब। नहीं तो, नहीं, ये देखो ना सर, देखो। इतना बेशरम है ना। जी, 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 जी। मैं दुनिया में बड़े से बड़ा बेशरम देखा, अच्छा। लेकिन तेरे से बढ़ के बेशरम नहीं देखा मैं। मैं अच्छा बेशरम हूँ सर। जहाँ फेंको वहाँ मैं जाग जाता हूँ। अबे पागल है क्या रे? Yes sir. बैठो ना सर, बैठो। क्या बैठो बे? भेजा खा के रख दिया मेरा। दे दो ना सर। गिजिर गिजिर करते हो सर, कौन से मंजन घसते हो? बैठो ना सर, बैठो। अच्छा, मतलब, तू कहे तो बैठूं, तू कहे तो भोंकूं, नहीं सर। तू कहे तो काटूं। नहीं, नहीं, अभी झन काटो ना सर, समय आवे तब काटना सर। बैठ जाओ। मैं क्या बोला, डायरी और पेन दे मेरे को। निकाल रहा हूं मैं सर, अपन ज्यादा पीता है। ये तो कहाँ गाड़ी है सर? अबे यहाँ नहीं होगा, ऑफिस से ले आना। आप मन चड्डी धर के घलो चलते हो? साले, मैं तेरे से नंगा भूखा हूँ रे। वे, आप मन क्यों नंगा भूखा हो सर? लो सर। क्यों सर, आप मन साहब हो लेके एक पेन लेकर चलते हो सर? दफ्तर में क्या दिक्कत है? नहीं, वो इसलिए बोल रहा हूँ ना सर। चलो लिखो, लिखो, लिखो ना सर। लिख, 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 लिख। अबे, रिपोर्ट दर्ज कराए हैं। जी सर। ठीक? किस बाबत में? एक बात बता। इधर आ। सामने खड़ा हो बे। क्या नाम है तेरा? लिख। नाम तो बता, लिखूंगा मैं। तो लिखो ना सर, मैं बता रहा हूँ ना। अरे यार, मैं पागल हो जाऊंगा इसके मामले में। जी सर। हाँ, लिख बे। लिख बे। मैं बताहूँ, चला लिखबे का, नाम ला, नाम ला सर। लिख, लिख रे। लिख रे। औकात में रह के बात कर। तो तोर सुनई में फरक हे ना साहब। लिखबे कहा। अबे कुछ बोलेगा, बताएगा तब तो लिखूंगा। हाँ, तो पेन चलाओ ना सर, बैठो ना सर, आप तो उड़ जाते हो सर। मेरा हाथ भी चलता है, ठीक है? चलाओ ना सर जी। है। बेशरम है रे। Yes sir. मुत्तू दास मानिकपुरी। मुत्तू दास मानिकपुरी। मुत्तू दास मानिकपुरी। मानिकपुरी। मोरो हावे तीन झन टूरी। मोरो हावे। लिखबे। लिखबे कहा तो आगे ला। बोल ना भाई। होगे तीन झन टूरी, अउ हावे एक झन टूरा, ओकरे बिना रहेंव अधूरा, होगे मोर आस पूरा। लिख सा। साले, मैं तेरे परिवार के, तेरे खानदान के बारे में पूछ रहा हूँ मैं। देखो सर, आप समझ नहीं रहे हो। कभी किसी काम में मैं अंदर हो गया तो मेरे परिवार का नाम लिखा रहेगा, वो भी अंदर जाएगा, वो भी वहाँ खाएगा, और मैं चला जाऊंगा तो उसको कौन पोसेगा सर? इसलिए लिखा रहा हूँ मेरे लड़की का लड़का का। मुत्तू दास मानिकपुरी। मोरो हावे तीन झन टूरी, अउ हावे एक झन टूरा, ओकरे बिना रहे हँव अधूरा, होगे मोर आस पूरा। नहीं दिखे ला, जल्दी कौन सा? मारूंगा हरामजादे। त मारबे बस, तो काय करबे? अब लिखो ना सर, बता रहा हूँ तो केचो केचो। अरे, तेरे पिताजी का क्या नाम है? हैं? तेरे बाप का क्या नाम है बे? हाँ, ऐसे बोलना सर। उठ बे। बतात हंव सर, आप मारते के हो सर? उठ बे। तो तोला उठ बे नहीं कहात हंव ना सर। बैठो सर, मैं समझा रहा हूँ। लिखो सर। अबे, तेरा बाप का नाम पूछ रहा हूँ मैं। तो बता तो रहा हूँ ना सर। उठ बे। अरे मोर बाप, मोर बाप के नाम वइसने ना। उठ बे। मोर बाप के नाम वइसने, उठ बे। उठ बे। हाँ। दुनिया में और कोई नाम नहीं मिला उनको? ओकर दाई ह खटिया म ले सुत के उठत रहिस, अम्मल में रहिस हे। अब जइसे जइसे सुते रहिस तइसे उठिस हे, अउ हम ओकर दाई हो गे। त ममा दाई मन उठ बे ना। अच्छा, उठ बे। उठ बे। लिखो ना सर। उठ बे। हाँ। और तेरा माँ क्या नाम रे? सुत बे। साले मजाक समझता मुझे? मजाक कैसे करूँ सर, आप मन साहब होता। कानून को खेल और पुलिस वाले को रखेल समझने वालों की खैर नहीं है। वो बात नहीं सर, जैसे नाम है सर वैसे बता रहा हूँ सर। आपको थोड़ी बोल रहा हूँ बे। नहीं, आपको नहीं बोल रहा हूँ, कहा तो सर, आपको कैसे बोलूंगा सर, आप तो सर हैं बे। उठ बे, सुत बे, वो हमार दाई के नाम है ना सर। चिल्लाते क्यों हो सर? ये नाम कैसे पड़ा सुत बे? उठ बे वाला है, ये सुत बे वाला है। कैसे सुत बे? दाई सुते सुते हो गे कथे ना जी, तो का सुत बे, उठ बे। मैं पागल हो जाऊंगा तेरी वजह से, हरामजादे। अच्छा, इलाज करा लो ना सर। क्या? जैसा नाम है वैसा बोल रहा हूँ ना सर। पहले जमाना में ओकर दाई तो जब नाम धरे, अंगलू, मंगलू, झंगलू, समार कोई समारू, बुधवार के बुधारू, मंगल के, ये सब नाम धरे ना सर। अबे मैं जीवन में पहली बार सुन रहा हूँ ये सुत बे, उठ बे, ये क्या? तो आप मन सुनेच नहीं हो ना सर, जब होए उसी को बोल रहा हूँ ना सर। अरे तू हिंदी बोल या छत्तीसगढ़ी बोल। नहीं, उसने कहा था साहब। हाँ, होई चल बतात हंव ना। हुआ क्या है तेरे गांव में, बोल। हमारे गांव में ना साहब, ये हो गया। हाँ? क्या? ये। मखना चोरी हो गया। तोर सपना चोरी। साहब बना दे, लेग जा देवारी के दिन रांधहूँ ओला मैं। जब कहूँ मही। सरपंच के टूरा, पटेल के टूरी, दोनों प्यार मोहब्बत हो गया। बात कर। क्या है सरपंच का? टूरा। लड़का है? है। कोई बड़ी बात है? ये अब पटेल के टूरी। रहता है, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, रहता है, कोई दिक्कत नहीं है। सरपंच का लड़का है, पटेल की लड़की है, कोई नई बात थोड़ी है। ये पुरानी बात है, लेकिन दोनों टूरी टूरा प्यार हो। ये तो और बड़ी खुशी की बात है। है नहीं? हाँ। टूरी बच्चा के माँ बनैया हो गई। टूरा मार पीट के निकाल दी। बड़े घर के बहू बनना चाहत हस कहिके। देखो मेरी बात सुनो। हाँ। प्यार के बिना जीवन अधूरा है। जिसकी जिंदगी में प्यार है, वही जीवन सार है, और जिसके जीवन में प्यार नहीं तो वो जीवन बेकार है। वो बात प्यार जरूरी है। ठीक है साहब, लेकिन वो धोखा हो गया ना सर, लड़का मार पीट के निकाल दिस लड़की ला, तो अधूरा तो हो गया ना सर, कहाँ जीवन यापन करही लड़की? सोचो ना सर, आप मन साहब बने हो ना बस। नहीं, साहब बने हो ना, आप सोचो कहा। मतलब तेरे बनाने से मैं साहब बना हूँ, ऐसा है? नहीं, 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 साहब, आप ज्यादा पढ़े लिखे हो, आप मन के भाग हो। बैठो ना सर, बैठो, बैठो। बढ़िया ना सर, चिल्लाओ ना सर, पाही काम व्यवस्था हो जाही तो। क्या भौंक रहा है? तो वो लड़की ना हमारे यहाँ है कहा था। मतलब वो लड़की तुमने रख लिया? मारपीट के निकाल दी ना साहब। तो तुमने रख लिया, बहुत अच्छा किया। सुन साहब, वो लड़की ठीक है, हमारे यहाँ है। ये बात ला सरपंच पटेल के जाके हैं, ओमन मोला धमकी दी। अच्छा? जा रे, जो करना है कर ले, कानून अपना हाथ में है कहीं। ऐसा क्या? तब तुम्हारे को जाना पड़ेगा। नहीं, नहीं, बैठना पड़ेगा। अरे, जाना पड़ेगा, इंक्वायरी करना होगा। हाँ, तो इसीलिए तो आया ना सर। चलो, बात करते हैं। मैं मोला कहा था ना साहब। चल रे, बैग पकड़। चलो। काला? हाँ, हाँ। बैग पकड़ बोल रहा हूँ। हाँ ना सर। साहब, तोर आँखी कइसे नान नान दिखथे? चलो, चलो। ये है हमारा गाँव। यही है? हाँ, हाँ, हाँ। ठीक। साहब, हाँ, कोटवार। बैठो। एक काम कर। हाँ, हाँ। सरपंच और पटेल को बुला के ले आ। ए सरपंच, अरे पटेल। ए सरपंच, जय राम, जय राम। ए पटेल, ये जड़ जुड़हा बहू के पटेल का कथा? हैं? बोले, होश घलो नहीं है, कतका बेर मीटिंग में का हो जाही, कैसे हो जाही, तैनात रहना चाहिए। जब देखबे तब खाली इधर उधर। कैसे उनका दे दे तब हम सिखाए पढ़ाए। अरे सरपंच, हाँ जी। खाली भड़र भड़र। हाँ, का होगे कोटवार? रोजगार गारंटी के पैसा बाँचे हे। या। मूलभूत वाला पैसा बाँचे हे रे। साहब आए, चलो। या, साहब घला आगे। वो पैसा दे बर जी। या, बहुत अच्छा, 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 मने काम में लगे रहिथस कोटवार। चल, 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 चल। मोला मालूम रहिथे ना सरपंच। ऐसे? काकर कतका बाँचे हे, का हे? ऐसे? बढ़िया काम करथस कोटवार। शुभ काम में लेट करे सवाले नहीं। चल। हमें टमरत रबे तेती आबे। आय कसम में देखथों नहीं तोला। वाह। पैसा झोंके बर तभो जियान परथे, पैसा। ए पटेल, तहूँ नहीं जानस। ये कोटवार जो है ना, हमर मन सन में जा जाके जनपद में गा, एला बता डारे हों। समय में हमला नहीं उसरे त जा रे कोटवार कथन ना, चल देथे बेचारा। मूलभूत के पैसा बाँचे हे। अच्छा, अच्छा, चिपरा फेंक देथे मोर सामने में। अरे चल ना तारे कोटवार। या कोटवार। ओए। कहाँ, कहाँ लानथस रे? साहब बैठे ले लेना जी, तुम्हार पैसा मन ला हिसाब कर ला। कस रे, कस रे कोटवार, तोला मैं पूछथों, मैं तोला अपने आदमी कहिके समझत रहेंव, आज कहाँ कहाँ मोला लान के फंसात हस रे? नहीं तो अपनेच आदमी तो होगा, कोई गलत थोड़े हो जी, पैसा ले लो। अरे तो ये तो थानादार साहब है रे। वो तो हाजिरी देवाए बर आए ना जी, गांव में कौन सरपंच बने हैं, रे कौन कोटवार। पटेल बने हैं। ठीक है, ठीक है। ऐसे पूछताछ होथे ना। सर। सर नमस्कार। जी नमस्ते। आप सरपंच हो? जी सर। और सब ठीक ठाक है? सब तो ठीक है सर। भाई पंचायती राज है तो आप लोगों का हाँ सर, अपन गांव वाले लोग तो समय ल गंवा के कीमती वोट दे के सरपंच तो बनाए हे सर। सब ठीक है ना? बहुत अच्छा चल रहा है सर। अब आप जैसे महान लोग हैं तो गांव तो अच्छा रहना चाहिए। बिल्कुल अच्छा ही अच्छा है। आप? नमस्ते, पटेल हो आप? वेरी गुड, बहुत अच्छा। तो क्या हाल चाल है? पूरा पीता है ना सर? सब ठीक है। आपकी कोई लड़की है? हाँ? हाँ सर। आपका लड़का है? जी सर। कहाँ है? सर, वो तो रायपुर गया है सर। सर, सर, और तेरा क्या है? लड़की कहाँ है? घर में है लड़की? देखो, झूठ मत बोलो। तुम्हारी लड़की घर में है और उनके बारे में कुछ मालूम नहीं तुमको। क्या पटेल हो आप और कैसे सरपंच हो? क्या बात है सर? बेटा क्या कर रहा है, बेटी क्या कर रही है, इतना होश नहीं है, गांव कैसे संभालोगे? कोटवार को धमकी देथे, बहुत बड़े आदमी हो, पैसे वाले हो। देखो सर, अब जो होना था तो हो गया। कोटवार द्वारा हमको भी पता चला है सर। पता चले ना? पता चला है सर। तो समझना चाहिए। इसे कहते हैं 900 चूहा खा के बिल्ली चली हज को, मतलब गंगा नहाने के लिए। बात करते हो। सर। दादा। सुनिए सर। साहब, देख, सरपंच पटेल बने, देख। मेरी बात सुन। हैं? लड़की है ना? हाँ। तेरे घर में? लड़का है? नहीं है। दोनों को बुला के ले आ। लड़की लड़का ला। दोनों को बुला। सर, एक काम कीजिए। कुछ का करना है? मेरे बात समझो सर। भाई, अब हम तो आपसे बहादुरी तो नहीं कर सकते हैं सर। आप समझेंगे कि अरे, लड़की लड़का में तो थोड़ा बहुत मिस्टेक हो गया है, उसको आप समझेंगे और बना दो सर, जैसे भी बनेगा। जैसे भी बनेगा क्या? अब आप जैसे भी बनाओगे, बनेगा सर। किसी की इज्जत को खिलवाड़ समझते हो क्या? मजाक है? देखो सर, अब लड़की लड़का में प्यार मोहब्बत हो गया है, तो उसको आप देख करके निपटा दो ना सर। का निपटा दे? मतलब कानून ला अपन हाथ में जो करना है कर ले रे, ज्यादा है तो गला दबा दूं। उनका पकड़ रहा है कि मेरा पकड़ रहा है? नहीं, वो की चला बता दो ना सर। उनका पकड़ रहा है कि मेरा पकड़ रहा है? हाँ, काकर ला पकड़े सर? सरपंच, मैं बोला, कानून को खेल, खेल। और वर्दी को रखेल समझने वालों की खैर नहीं है। खैर नहीं है। ठीक बोलते हो ना सर? अबे, तू कब से हिंदी सीख गए? नहीं, बने कहा था, कहा था। बुला के ले आ लड़की लड़कों को। अभी ला रहा हूँ मैं सर। ए, राजेश! रे राजेश! ये लड़की! भाकर, भाकर खाली। ये दिया। या। साहब, ये लुड़की है। क्या है? लुड़की। अबे, तू ठीक से बोलना भी नहीं जानता, हरामजादे। लड़की है वो। तो आप समझते हो तो बोलते क्यों हो सर? दूर से बोलो ना सर, दूर से बोलो करो सर। आपके थूक छटकते हैं ना सर। वो गेट में शटर लगा, हरामजादे। आप मन पोंछ लो ना सर, बुहारा है तो। राजेश। हाँ, कोटवार। ये लुड़का है सर। नमस्ते सर। जी, नमस्ते। तो आप ही हो राजेश? हाँ सर। इधर आओ बेटा। तो आप रेखा को जानते हो? नहीं जानो सर। क्या बात है, रेखा को नहीं जानो। उससे प्यार नहीं करते? नहीं सर। उनके पेट में बच्चा है, वो भी तुम्हारा नहीं है? नहीं सर, मेरा नहीं है। अरे वो नादान लड़की, इतना मार मारूंगा हरामजादे कि आगे से वो पीछे से खून निकल गई थी। मैं नहीं जानो ना साहब। बता दे रे बेटा निश्चम। अबे तू बीच में भांजी क्यों मार रहा हरामजादे? नहीं, मैं कहाँ भांजी बलाया हूँ साहब? भांजी तो अपन घर में है। नहीं बलाया, तुम पूछो ना साहब। कितना कुत्ता है रे। एक नंबर हूँ ना सर। महा। महान कुत्ता ना सर। मेरे को बोल रहा है क्या? नहीं, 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 नहीं। उसमें महा डाला ना सर। सुन। हाँ साहब। अभी भी वक्त है बेटा, तेरी भलाई इसी में है। उस लड़की को स्वीकार कर ले, उसके पेट में जो बच्चा है वो भी तुम्हारा है, वरना तू जाएगा बेटा 7 साल के लिए। नहीं साहब, मोर नहीं है, मोर नहीं है साहब, मैं नहीं जानों। नहीं है? नहीं साहब। आजकल ना सोज में सियान मन कथे, अइसे घीव ह नी निकले। अब अजीब बात हे, बोरबे अइसे कहाँ से निकलही गा? जब तक कइसे निकलबे नहीं तो रोगहा नहीं। अच्छा, तू मेरे कहानी सुना रहा है ना? नहीं, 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 नहीं। कहानी सुना है मेरे भाई। सियान मन के कहावत ला कुछ धरे लगथे साहब, तेला धर कहा। Yes sir. क्या ये? साले कुछ भी बोल, yes sir, no sir, yes, और कुछ आता है कि नहीं आता? यस सर, नो सर, बस। ठीक है ना सर? राजेश। हाँ सर। तुम्हारे पास दो ऑप्शन है। का ऑप्शन सर? ऑप्शन नंबर 1 बताता हूँ मैं। एक साइकिल के बाद सर, एक मोटर। क्या बोला रे? नहीं, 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 कुछ नहीं बोला हूँ सर, वो अवसर को देखा बोल रहा हूँ। वो अवसर बोल रहा हूँ बे, ऑप्शन। हाँ, ठीक है ना, दिखा दो ना सर, उसी को दिखा दो कहा था, वही बता दो कहा था साहब। अबे, आवाज नीचे करके बात कर। आवाज नीचे बोलो, तेरे को सुनने के लिए बोल रहा हूँ मैं। रेखा, इधर आ। ये पहला ऑप्शन है। जी सर। तू उस लड़की को नहीं जानता ना? नहीं सर। उसके पेट में जो बच्चा है वो भी तुम्हारा नहीं है? नहीं। तो ये ले और उनका मर्डर कर दे, ठीक है? जी सर। वो खून मैं अपने ऊपर ले लूंगा, कोई दिक्कत नहीं। जी सर। नहीं सर, ये काम नहीं कर सकूँ। ए साहब, जब तक के सोटा नहीं पड़ी, तब तक के मोटा नहीं हो। जाने? तक ये नहीं, जब तक मार नहीं पड़ी, तब तक नहीं उलगे। आजकल के जमाना वैसने। सोच में ओकरे सेती के हो, साथ मेरे को सिखाते हो, बोलते हो। लगा बेटा ला। लगी बेटा। आराम कर। परसा पान के बनाए तुतरू, मार परे तब बैठे उखरू। अबे कवि, हैं? ये कवि करने का समय है? नहीं, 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 उखरू बैठे रही, तेकर बात है। वैसने में नहीं बताए साहब। तू चुप रहेगा? मेरे को कानूनी कार्रवाई करने देगा, नहीं करने देगा? अच्छा, जाना है, बड़ गोठियाथस ना साहब, जो करना है करना। मतलब, जो करना है कर ले। जा, जाना वो नहीं कहा था, साहब वाला नहीं कहा था, जा, जा। बेटा राजेश। हाँ साहब। अब दूसरा ऑप्शन ये है। ये क्या है? माला है सर। क्या है? माला। किस काम में आते हैं? भगवान में चढ़थे, एक तो शादी बर बिहाव में काम आथे सर। और का है बाबू? अगर तुम दिल से चाहते हो जी। तो ये हार ले लो और रेखा के गले में डाल दो और उसे अपने जीवन संगिनी के रूप में स्वीकार करो, ठीक है बेटा? हाँ सर। रेखा। बेटा, सच्चे प्यार करे हस रे बेटा, तो जयमाला डाल दे, और नहीं करे होबे टूरी, चाकू मार दे। हाँ कोटवार। साहब, ओ साहब। वो छेद बुझ नहीं है। हाँ बेटा, बोल। मोर से बहुत बार गलती हो गई साहब, मोला माफ कर देबे। जो अपनी गलती को स्वीकार कर लेते हैं, वो बहुत बड़े महान होते हैं। हाँ, तो उजार गोठिया ना। अबे, तुम्हें बता रहा हूँ मैं। मोला कार बता। तेरे को साले अपने गलती का एहसास भी नहीं होता। अब उसी को तो मैं बोल रहा हूँ ना सर। चलो। रेखा। बैठो। आज तो मैं अपन बाबूजी के चीज, धन, दौलत। सरपंच पटेल एती आओ जी। मैं तो सरपंच के लड़का हूँ। अरे मोर कर, मोर बाप कर बहुत चीज हे, जमीन जायदाद, पैसा कौड़ी के कोई कमी नहीं करके मैं घमंड में रहेंव, मोर आँखी जोन अंधा हो गे रिहिस, अपन खुद के प्यार ला नहीं समझ सकेंव रेखा। एकर लिए मोला माफ कर देबे रेखा। आज मैं तोला अपन बनाना चाहत हूँ रेखा। सुनो तो। रेखा। अरे बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिनगी वो अपन बिताबो, नवा जिनगी वो हम सब बिताबो। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। नवा जिनगी गा तोर संग बिताहूँ। नवा जिनगी गा तोर संग पाहूँ। रात दिन तोर सुरता, ए जिनगी ए तोर पुरता, तोला नइ पाहूँ, मैं मर जाहूँ, हो जाही जिनगी मोर मुर्दा। रात दिन तोर सुरता, ए जिनगी ए तोर पुरता, तोला नइ पाहूँ, मैं मर जाहूँ, हो जाही जिनगी मोर मुर्दा। मोला मया के पानी पियाबे, मोला मया के पानी पियाबे। नवा जिनगी वो हम संग बिताबो, नवा जिनगी वो हम संग बिताबो। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। बन के दुल्हनिया, मैं तोर घर जाहूँ। नवा जिनगी गा तोर संग बहाहूँ। नवा जिनगी गा तोर संग बिताहूँ। नवा जिनगी वो। नवा जिनगी गा तोर संग बिताहूँ। हाँ कोटवार। चलो, पाँव परो, आशीर्वाद मिला। पाँव परो तो कोटवार। खुशी रहो, छट्ठी में नेवतबे, समय आ गे। हाँ कोटवार। ठीक है, ये साहब मन के पाँव परो। पाँव परो तो बाबूजी। हैं? पियो खाओ मस्त रहो। नहीं, आप ला बोला था सर। ए पटेल, बैठो ना सर, बैठो। हैं? मैं मजाक करने की चीज हूँ? कतका बेर साहब? जब से आया हूँ तब से। हाँ, हाँ, हाँ। नहीं, अभी काबर मांजहू साहब? पाछू मांजहू। चलो जी, तुमन समधी बैठो, मोर डहर कैसे आता? या। लइका मन जांग ला गंदा कर देही ते थोरे काट के फेंक देबे कहिके। देख कोतवाल, वो कहाथे ते सही बात हे, अउ महूं तोर से माफी चाहत हंव। अरे उल्टा पुल्टा कहूं बोल पारे हंव, तेला क्षमा याचना कर दे। ये दे, अब इतना पहाड़ के नीचे। चलो, चलो, समधी। ले, साहेब, साहेब, साहेब। सर, मोला नमस्कार। बस सर, आप लोग अब क्या करें सर, कोटवार द्वारा सब ये चीज हुआ है ना। बोलो दुर्गा मैया की जय। दाई हो, भैया हो, भाई हो, बहिनी हो, ये बंधन तीन प्रकार के होथे दाई हो। पहला बंधन हे बहिनी मन भाई के हाथ में राखी बांधथे, वो पहला बंधन। दूसरा बंधन हे कानून। चोर ह चोरी करके कहीं सामान ला लेग जथे, पुलिस ह ओला हथकड़ी लगा के जेल भेज देथे, ओला कथे कानून के बंधन। अउ आप मन के जो सामने देखाए हन, वो हरे प्यार के बंधन। बोलो दुर्गा मैया की जय। दुलारी माता की जय। साहब, मैं जात हूँ साहब। कहाँ जाएगा? कुछ भी बोलता है हरामजादे। मेरे को सर्चिंग में जाना है, ठीक है? सर्चिंग में जाना है मेरे को। हाँ, तो जाओ ना साहब, आप मन सेफ्टी में जाना है तो जाओ। ये कहा था साहब, सेफ्टी में जाना है कि क्या? सर्चिंग बोल रहा हूँ भाई। हाँ, तो आप समझते हो तो जाओ ना सर। ठीक है सर, जाओ। यस। ठीक है, यस। ओतके तक ले रहो ना सर। नहीं चाहिए, आपको चाहिए सर। हाँ तो दाई हो, दीदी हो, आप मन देखत रहे हो जय माँ खल्लारी, छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम हिच्छा पोटिया, जिला महासमुंद। ये नाच पार्टी के कलाकार मन, छोटे छोटे कलाकार मन के द्वारा देखे हो ये नाटक, जेकर शीर्षक रहिस प्यार के बंधन। अउ ये छोटे छोटे कलाकार मन के द्वारा कोई भी गलती हो गिस होही, त अपन बच्चा समझ के माफी दो।